इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी होई अक मेरे स्यामी बोले। अर तू, मेरे छोरा के ब्याही आ री है, न्यू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, जबान नै काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं न्यू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्ने? मैं किते ना जां, अड़े रहूंगी। तो ढंग ते रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्ने ढंग ते रहणा अक बेढंग ते रहणा? मेरी बात सुण, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जै इस घर में टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरा करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जा नै तो तेरे बाप के घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरे मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरे आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढूंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछावै है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, पर यो तो न्यू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरे बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी हो ली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो जा ही रही। लागे सै, छिपकली सी, कितनी बोले सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी? बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवा है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार? ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीचे खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा, इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। तू माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया करे बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा, तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है, मेरे ते आराम ते कहवे कि बेटा, ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तो हम दोनों कोनी टिकदी, मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दे श्याणा, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी। देखिए, ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्ने, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका भी काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया करे। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ नै कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए, उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे, नहीं उसकी जुबान खुल गई, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, ये वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाला फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दिए थमी। मन्ने तो कदे किमी कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गई थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये तो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ना माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो ही रहूं सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाला फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै, मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर तन्ने बेरा है, आजकल वाली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़ दिए दिखे सै उनने। हाँ, और आवे के सै, बस अड़े बोल्या करे, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्यां तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारा आगे माथा मारण का कोई फायदा कोनी। मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे ते, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने, और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ा है। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर ने आऊं था, मन्ने के ऑस्ट्रेलिया जाना था। घर ने तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता किमे काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे बीमारी हो रही हो तो घर में। तो इस तरह करे है, जो रिश्ता आले आ रहे थे और मैं था कोन छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछे कर लिए, जो रिश्ते बन रहे हैं और बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या एक उल्टी की थी, आज फिर उड़ै खुंड बजा रख्या है। और चाचा आया था, नू कहवा था विक्की ने लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाना ही कोनी पावे, ना फोन ठावे। सही करे, मन्ने फोन कोन ठाया, नहीं तन्ने बेरा ने फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्ने खाण ना होगी। इससे बढ़िया तो उरे सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसने आई ने, अरे रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा ने घर बर्बाद करे उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपना घर भला, इसते भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में ही जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्ने के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में थे बालक तने शहर में लिया है, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनका सींग मारूं सूं, सुथरी ढाले रहूं सूं। सींग मारे जिद ते मेरे धोरै फोन करे नहीं, क्या न माऊं था। हाँ। मैंने तो ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली सै, और इसा ठा ली सै तू, मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है, मेरी माँ का तो हो जाए कब्जी, और जब ती लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होगा कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, ये तेरी माँ की बाण सै ना, ये छुट्टे कोनी। नू कहा करे बाण आले की बाण ना छूटे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ ने कितने बुला लिए, पर जागी उड़े। तू लड़ाई सुलझाणा है, अक और दूणी करवाणा है साडे? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्ने समझा सकूं, बड़कम के को, बड़कम तो को कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही नै बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यू बसा दिया मन्नै। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई नै गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमनै ही भतेरी दे लेवै, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावै। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवै। कद लग बर्दाश्त करें, आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारे आगै इतनी बोलै है, तो सोचो, मेरे आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद कोनी सुणे। अर या तो बिराणी जाई है, बोलेगी जब पाणी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्नै के कर दिया इसा न्यारा है? देख भाभी, तू मन्नै दबाण की कोशिश ना करै, छो में बोल के। गाम कोनी यो, शहर सै, अर तमाशा ना बणाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बणांदी, फेर ये जरूर बणाण लाग रहे सैं। के बणा दिया भाभी? तन्नै कितनी ए कह द्यां हम, पर तेरे समझ में कोनी आवै। उस बड़ले कान्ही रहा करदी ना, उड़ै न्यू तन्नै लठ बजाए राखदी, इस छोटले कान्ही आगे पड़गी, आड़ै भी वाए कहाणी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्नै और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै न्यू ए रहण दे चाचा, तो है ना, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे अंदर ती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ नै मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो के छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां नै तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाण आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्नै भी। मैं तो सुलझाण आया था, मैं कहा बालकां रोला समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा मन्नै सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझै तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डांडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़ण आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाण आवैं हैं, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसै, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्नै कह देंदा, उड़ै चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसै, न्यू सै, जरूरी था यो भी बुलाणा, मैं चली जांदी। मैं तो घर तै फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्नै तो काम कोनी। अर मन्नै दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जब तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी तै, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करणा जरूरी हो इसनै, अर वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़्या करदी जणू। इब तू तो मानै कोनी माँ, अगली तो न्यू कहै मैं तो तलाक दे के जांदी रहूंगी, पता क्यूकर डाट लूं उसनै। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ूं। तो मेरा ए दुख सै ना, मैं चली जांगी। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, तेरे पांव पकड़ लूंगा, कहूं तो मेरी या ना, तेरे पांव मन्नै किमे जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जांगी। घर में बड़ी बड़ी न्यू होया करें, अक समझाओ बालकां नै, लेकिन ना, माँ तो दूणी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने एक दिन चुप रहेंगे? अर चाचा तो हमने बुला रख्या है, जिद बोलै सै चाचा आगै, जब चाचा आगै शिकायत नहीं करांगे तो किस आगै करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है, यो तो फैसले करेगा इबे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां नै, के परिवार हो है। अरे इसनै न्यू ए कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़ै, कौन आदमी रहवै तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के पाला मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, अर न्यू आड़ै। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़ै चाल विक्की कन रह जी, चाल। चालूं सूं मैं, के आड़ै जड़ गाडूं सूं। ठा ले ओ तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दिए मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल पे। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोन रह रही चाचा, लेकिन ये काश है ना, मैं इब ड्यूटी पै हूँ, सारे दिन न्यूए कोतक बाजै है। पहली तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करदे, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए, इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों बुआ तेरी तो कुआड़ के मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकदा किमे भी, ना किलकी मार सकदा अर ना बोल सकदा। भैया मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़ै काट दे भी, बाकी टिकै तो कोनी आ। ये भी चारा भी के है, ये न्यू है, 5-6 महीने न्यू काट दे, 5-6 महीने आड़ै काट दे, न्यू टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छूटै कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सकै सै, और कोन बदलै किमे। कोई ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुड्ढा माणस सै, बालक वर्गा दिमाग हो जाया करै कई बार। हाँ। पर लेकिन वो दो लेना, चाचा जब बुलाणा पड़ेगा घणा, तो यो है। सही काम चल रहा है, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, आड़ै तो रोला मचाया के ना। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई माँ का भी, मजाक नहीं है भाई। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मखा चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़ै रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी। चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासां में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ो था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे, फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था, नु कह माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा, उल्टी बात करण लाग रही। नु कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना, पीछे सी के करके गई थी माँ। मने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़्या बाद हितेश का फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो, तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते, छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और हाँ पाछे वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। अनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी, फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा, तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूँ फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का? मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा ने दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़का कदे फिर कुत्तक बाजर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चाल दी बने। कोई किम्मे कोनी करे, ठीक सै, आओगी नहीं, चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्ने बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखेंगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना इनका, किधर का बैठ जाए ना। ठीक है। जल्दी बना लाइए रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दी। और इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे कलह है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तने। हाँ, मन्ने समझाई जा बस, उन बालकां ने किम्मे ना कहिए। उन बालकां ने के कहूँ, वो तो बालक सै, टाबर भाज जाएंगे, किम्मे कह भी देंगे तो, और तड़के वो अपने स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे ने, जितने कोन दे किसे ने, आ जा आगे ने, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख ली। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमियां के मेले लाग्या करे। हाँ, अच्छे आदमी। हाँ। कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। बड़ा मुड़ा आगे ने चाले, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़ सी भर दूंगी। मैं तो न्यू सोचूं, भगवान को गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेवणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं। तन्ने और कोई दुश्मन लागदा ए कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू ए सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले। दुश्मन। कुर्रिया किसी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी ए, उनमें आ जांगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली, सांझ होगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आण तो ठीक था। आ ली तै, गेला आण ठीक था। ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्ने बेरा मन्ने डर लागे है। हे भगवान, इस तरह तो और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे 2 लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा 3 लाग जाओ, कोई आट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बार, देखे नहीं तेरी बार में। आराम तै चलाओ, देख ले, क्यूकर के बिजली पड़गी, तन्ने कोनी गेरूं, मन्ने केस कोनी लगवाना मेरे ऊपर है, तन्ने गेर की। तू तो गेर के तो बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना, तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू कुछ, घर आ गया। घर तो आ गया। ये गाड़ी किसकी खड़ी सै आड़े? मन्ने के बेरा, तेरे छोरे ने ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरे ने ले रखी होगी। जरूर पड़ोसिया की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी आड़े। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़े भी नहीं हुए, तेरे चलित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चला रहा है, अरे फालतू नहीं बोलेगा। मैं तो थोड़ा मैं चुप रही, इसका मतलब यो कोनी कि मेरे मुंह में जबान ए कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, इतनी ए बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर न हो लो, नो आड़े तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बुढ़िया ने कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे ने। तो चुप चला रही है। ये सारे देखण लागे भाभी, चल ने। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चा सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्या का लक्षण कोनी। ताता पानी पी लो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, कलम वाला, फिर तो मैं पानी ए पी लूंगी, के जरूरी चा का नाम करवाना? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई ने तने 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुनावे, अर आड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, अर इब आगी वे बन्नो कि मैं खाण ना देवा ना, पीण ना देवा ना, अर कह दे तो बस न्यू कह हो जाए शुरू आंदी है। थारे तो अच्छी तो एक टींगरी हो जा ने, कम तै कम दुख सुख में बुचर तो सरी भी, आके तो खड़ी हो जा रड़े। टींगरी बरगी है, उन्हें ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होने का तो। चुप होना सीख्या कोनी तेरी माँ ने, बोलना बोलना सीख रखा है। आज श्यामला बोलण लाग जा, तू उसने खा जाए कच्चा ने। मेरा मुंह का ना चेपी ला दो, और चेपी का के हुआ तो उतर जाएगी, सीम दे सोई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के लाऊं चा दोबारा। शांत हो जा, और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण ना हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी तै। चा पी ले के बिजली पड़ेगी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवानी तने, हैं? आंदे साथ मांजना मार दिया तने, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे तो कंजाड़ी शर्म तेरे कोनी। मेरे कंजाड़ी पीछे। पीछे। बीच में बोलना जरूरी सै तन्ने तो। मैं बीच में कुणबा का सूं, को दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरा भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्ने तो कोनी चीज पसंद आओ तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्ने तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्ने ले बैठे ही कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नुए रहोगी, जीऊंगी इतना लगे। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्या के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्ने को बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां ने भरोसा है, मन्ने कह दे हैं, जिद आ जाऊं, तू मांजना मार दे है, के मतलब है भाभी हो? इस तरह से कह दे, बड़्या ना करे कर म्हारे घर में। ताती सै कदे मुंह जला ले। ओहो, चा तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। तम जानो तेरी माँ। ओहो, इब दे मरोड़ियो। चुप, चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे ते भी किमे कह दी के? कहने तो बेटा, तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह वाला, कदे पीला मुंह वाला, कदे हांडी से पेट वाला। ये डायलॉग मार तेरी माँ, शर्म आनी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कहा करेंगे। आखिर में देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। अरे, यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैम, 24 वाला चौतरा, ये तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्ने। हाँ। चा खिंडा दी थी। मन्ने के करे मेरे भीतर जाके। वा ए चा है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर ले आना। बेटा, मैं जानू हूँ, जानू हूँ। भाई छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी बात। तो या बात तो सोचनी चाहिए, गुस्सा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वा ए चाह थी। अरे जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई ए कोनी होगी। पर राड़ बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे हैं। अरे या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा अर के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खींचे, कै साल हो गए बहू को। उठै जा है तो उनने कोनी जीण दे, उरै आवै है तो हमने कोनी जीण दे। सुण ले तो फिर टैं टैं करेगी। किम्मे कोनी टैं टैं करे, उड़ै तमाशा बणा राख्या था इसने। रोटी बनवा दोगे? ना बेटा, मैं जाऊँ, पाणी का टाइम हो रहा है, आज पाणी लगाणा जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाणे हों थे, कोनी रोटी खांदा। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ ने। ठीक। ठीक सै ना, जाऊँ हूँ। हाँ बेबे, ठीक सूं पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोडबरसी जाणा है? किसने कहूगी? कमलेश ने? ना, कोनी ले चालां, उसने कह दिए संतरा ने, वा चाल पड़ेगी। कमलेश ने तो ना गाणा आवै, ना बजाणा आवै, ना नाचणा आवै, खामखा ने उड़ै बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे, और मैं तो इसी हूँ, मैं तो किसे की किमे कहा ना करूँ। दादी। किसका? ना बेबे, बहू जमा सूधी है, उनका तो कांडा में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनका बहू आ रही है, इसी सब का हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़ण लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़े तेरी। ओहो दादी, फिर तन्ने बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै, और जब तो लाइट जा रही थी, ज्यां तै बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किम्मे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू ने। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेने दोगे मन्ने किमे? ए बेबे, एक बार पाछे बात करूँ पतासो, फोन काटूं, फिर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी ने दूधी सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्ने लखण सै, अरे इसा तेरी माँ राण ने सै। बोलण की ए तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्ने कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्ने कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़े बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्ने दादी गेल सै। मन्ने खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्ने ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया के पोता पोती न्यू आगा आगा नहीं जाएंगे, दादी का फेर मार ले, तो मैं न्यू देखेंगे आड़े बैठ गई ना, तो बस इसका गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी तो ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा, जे तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल अच्छा खा पी के माला डाला रहे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी देर। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़ा भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ै आ ली गैल गैल। वा कौन पतासो उस तै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आ ली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ै आ ली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अरे इसे मारी मैं तन्ने पार्क में लेके आया हूँ, मैं तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै न्यू भी कह थी कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल कल। बाबू, मन्ने किमे जबान कोनी लड़ाई। अरे ना मैं इसा किमे बोल्या। काम करण बैठा तो न्यू बोली जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। तम रे सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किमे कहंदी दादी ने, ना ताम किमे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जे अगर किमे कह दी ना इसते, तो या मुंह फुला लेगी, और फिर अड़े तै ठा के झोले अर बग लेगी। ये गांव वाले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कह, फिर आपां ने दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देनी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसका आगे, कोनी बोलती ने, मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारे जबान कोनी, या हमने जवाब कोनी देने आते? सब किमे आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वो ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ने, किसे यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, अर नहीं तो मेरे पै 800 रुपये ले जाया कर अर चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवै है। जब नू बेरा आपां नै यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगाणी? जब तन्नै बेरा दादी तै किमे कहोगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्यांतर कहो उसनै? पैर छू, बढ़िया आशीर्वाद लेके अपना गोली। किमे कहो तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर नै भाई सुख शांति तै राखणा पड़ेगा, अपन नू काम कोनी चालै। इब तेरे तै मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, अर फिर तेरी दादी किमे बोले, तेरी माँ किमे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर नै आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये के करै सै? ए माँ, किमे ना, कानां में पहरण लाग रही थी। हाँ, ये तो पहर लिए, ठीक सै। ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसी है या। उतरा क्यां तै कोनी, जी लगा के मांज, दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बणै, ये तो किम्मे ना बोली। कोई सुवाद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुणाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे नै किमे और ए करणा पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरै। मैं कह्या करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ, पूरा जच के बैठ गई। तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बणा दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर नै जा रहे थे, मन्नै सोची। दादी, मेरा सर दुखै था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागै थी तेरै? एक गाड्डी जबान मारै जी तो किमे ना हो तेरै। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, न्यू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। अर वे लत्ते धोणे थे मेरे, सत्संग में जाणा था मन्नै, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनकै प्रेस भी करणी थी। तो सूख तो जाण दे, ना तो फिर मैं एक काम करूँ माँ, ले के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर ए। बहाने चाहिए, किमे ना दुखै। अर गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लिया पाछै तो आराम होए जागा। मेरे कोनी होंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़ै आके ठा लेगी माँ नै। तो तेरी माँ के बता दवाई लेणी थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाई बे। कर तो बहुत थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तू मन्नै बता। हाँ भाई, अक्कू, अरे न्यू बता के बात सै? क्यों रो तू? मन्नै बता, तेरी माँ नै किमे कही है, तेरे बाबू नै किमे कहा है? दादा, माँ बाबू नै किमे कोनी कही। तो? और दादी ए 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमनै सारां नै बेरा है किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करै? अरे, इब तेरे खेलण खाण के दिन सैं, क्यों इस गृहस्थी के झमला में पड़े तू? झमला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखै था, भीतर लेट्या था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्नै, सर दबवाण लाग रहा था। हाँ। उड़ै आके चे चे करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करदा हूँ तो 70 चीजां की नू कर ले, नू कर ले, काम करूँ तो ढंग तै वो नहीं करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगै आगै नाचदे हांडी जा है, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, अर बड़ा आदमी का जो कह दिया करै ना, तो बुरा नहीं मान्या करै। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुण्या कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज कै लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्ने मतलब ए के है, तू तेरी पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जमा ए सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? अर वो पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्ने। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपने बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूं? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्ने कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। इसने चाहिए लड़निया बराबर में। इब थाम ए लड़ो कोनी, कौण सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, अर ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्ने या बात समझावता। बस तो बेटा, यही समझावता ना, जो मैं कहण लाग रहा ना, अर इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्ने आगे कामयाब होणा है, आड़े घर ही कोनी रहणा। अर हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़े ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्ने पार्क में। आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 अर जूस पियाऊंगा तन्ने आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? परहेज कोनी करी, देख ले, इतनी मस्ती है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जाके आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की अर ना मेरी औलाद काम की। किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरे कौन खोसै भाई माँ तेरे पे? उरे भी टाइम पे मिले रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिले है। मन्ने इस घर में न्यू ना लागता अक मैं सासू भी बण रही हूँ। आवे है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब ए कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसने, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्ने काटे जा, उठे माँ जबान तै मन्ने काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, न्यू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करे है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवे है, वा आके धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। मन्ने कदे न्यू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा न्यू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। के? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है अर मन्ने कदे न्यू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब के होया बेरा है? लड़ाई करने वाली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मत ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठे जा ना, उठे जाते माँ ने चैं चैं चाहिए, उरा आवे है, उरा चैं चैं चाहिए। तू एक काम कर, तू माँ के लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्ने लागे है यो घर सुधर जाएगा न्यू। फिर लड़ाई करया पाछे कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाई की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया है, देखो, बाकी तो भगवान ने बेरा। तू करके देख, मैं खड़्या हूँ रे, मैं कित जाऊँ? भीतर कपड़े घालण लाग रही, उठे पहुंच जा। ठीक। के सै? यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्ने काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्हें कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्ने, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप? बोलो ना, मैं तो चाहूँ न्यू अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी ना, इसके दो चार अच्छे धर दे। धर बड़ा दे, सुन्नी हांडूं सूं मैं, और यो सांड छोड़ रख्या तन्ने। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करने लाग रही है यार? के सै? बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्ने तेरा टिंगर जाम राख्या ना, तो छोरा मन्ने भी जाम राख्या है, सोच लियो थम। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारशी आया हो। तो इतना क्यों बोलने लाग रही, पागल हो रही है के? मैंने कह दिया है ना, बीच में बोलने की जरूरत नहीं, भीतर हो ले चुप चाला, ना शाम ने टूक भी नहीं दूंगी मेरा तलाक की ना। हाँ, तू यो पकड़ तेरा झोला और चुप चाली जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्ने तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप ने मैं नौकरानी छोड़ रखी सूं आड़े, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताईं जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोनी टिके तू। सर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सकै तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करें ना, थोथा चणा अर बाजै घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानना तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। सांसां के भीतर फोड़ूं तेरा भोभरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, माफ करिए। बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बहाने डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू ए थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पाणी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारै? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा अक मन्नै क्याहें का ज्ञान ए कोनी। माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ावै के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। अर तू, मेरे छोरे के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, ये जबान ना काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ ए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्नै? मैं किते ना जां, अड़े रहूंगी। तो ढंग तै रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्नै ढंग तै रहणा अक बेढंग तै रहणा? मेरी बात सुण, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जै इस घर में टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जा नै तो तेरे बाप के घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरे आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अर तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े। मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढूंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछावे है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, और यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरे बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी हो ली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो जा ही रही। लागे सै छिपकली सी, कितनी बोले सै, सिर में दर्द कर दिया। ओह, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब किया क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी, बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवे है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीचे खेंच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया कर बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तम दोनों कोन टिकदी। मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याना, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी, देखिए ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्हें, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया कर। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुलगी, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, इब वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाळै फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दी है थमी। मन्ने तो कदे किमी कोन कही, तेरा बाप कोन था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लागी थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर नू ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये दो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ने माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो ही रहूं सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाळै फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर आज तन्ने बेरा है, आजकल वाली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़दे ए दिखे सै उनने। हाँ, और आवे के सै, बस अड़े बोल्या करे, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्याहें तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारे आगे माथा मारण का कोई फायदा कोनी, मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे तै, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने, और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़े। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर ने आऊं था, मन्ने ऑस्ट्रेलिया जाना था। घर ने तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता किमे काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे हारी बीमारी हो रही हो तो घर में। तै तो इस तरह करे है, जणू रिश्ता आले आ रहे थे और मैं था कोन छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछे कर लिए, जो रिश्ते बन रहे हैं और बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोन टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा रख्या और चाचा आया था, नू कहवा था विक्की ने लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाना ही कोनी पावे, ना फोन ठावे। सही करे, मन्ने फोन कोन ठाया, नहीं तन्ने बेरा ने फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा किमे कहूंगा, फिर मन्ने खाण ना होगी। इससे बढ़िया तो उरे सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसने आई ने, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा ने घर बर्बाद करे उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपना घर भला, इस तै भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में ही जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्ने के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में तै बालक तन्ने शहर में लिया है, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाल ए रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करे नहीं, क्या नमाऊं था? हाँ। मैंने ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली ए सै, और इसा ए ठा ली सै तू, मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है। मेरी माँ कै तो हो जाए कब्जी, और जब ताईं लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होवै कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, ये तेरी माँ की बाण सै ना, ये छुट्टे कोनी। नू कहा करे बाण आले की बाण ना छूटे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ ने कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा आया सै आड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्ने समझा सकूं, बालकां में तो कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही ने बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यू बसा दिया मन्ने। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई ने गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमने ही भतेरी दे लेवे, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावे। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवे। कद लग बर्दाश्त करें, आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारै आगै इतनी बोलै है, तो सोचो, मेरै आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद ए कोनी सुणे। अर या तो बिरानी जाई है, बोलेगी जब पानी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्ने के कर दिया इसा न्यारा ए? देख भाभी, तू मन्ने दबाने की कोशिश ना करे, सोम बोल के, गाम कोनी यो, शहर सै, अर तमाशा ना बनाऊं छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बनांदी, फेर ये जरूर बनाण लाग रहे सैं। के बना दिया भाभी? तन्ने कितनी ए कह द्यां हम, पर तेरे समझ में कोनी आवे। उस बड़ला कानी रहा करदी ना, उड़ै नू तन्ने लठ बजाए रख दी, ये छोटला कानी आगे पड़गी, आड़ै भी वा ए कहानी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्ने और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै न्यू ए रहन दे चाचा, तो है ना, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ ने मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो के छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां ने तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्ने भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बालकां रोला समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा ही मन्ने सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डांडा करके मर गया, उसे का आगे कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपना पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्ने कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसैनू सै, जरूरी था यो भी बुलाना, मैं चली जांदी। मैं तो घर ते फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्ने तो काम कोनी। अर मन्ने दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी ते, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करना जरूरी हो इसने, और वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़या करदी जणू। इब तू तो मानना कोनी माँ, अगली तो नू मैं तो तलाक दे के जांदी रहंगी, बता क्यूकर डाट लूं इसने। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो मेरा ही दुख सै ना, मैं चली जांगी। मैं तेरा आगे हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहो तो मेरी या ना, तेरे पाँव में की मैं जरूरत ना। ठीक है, बस लेने देने का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जांगी। घर में बड़ी बड़ी नू आया करें, अक समझाओ बालकां ने, लेकिन ना, माँ तो दूनी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने दिन चुप रहेंगे? और चाचा तो हमने बुला रख्या है, जिद बोले सै चाचा आगे, जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है, यो तो फैसले करेगा ही बे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां ने, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़े, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़े। और माँ, अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक से, कोई बात कोनी। तू उड़े चाल, विक्की कन रह जी। चाल। चालूं सूं मैं, के आड़े चढ़ गाडूं सूं। ठा ले तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दिए मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल, आऊं सूं मैं। ठीक सै। चाल, मोटरसाइकिल खड़ा। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी की उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोनी रह रही चाचा, लेकिन ये का सै ना, मैं इब ड्यूटी पै आऊं, सारे दिन न्यूए कोतक बाजे है। पहली तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए। इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों बहुआं, तेरी तो कुआड़ के मांग लिया रही है। हाँ। तू कोनी कह सकदा किमे भी, ना किलकी मार सकदा अर ना बोल सकदा। तो या मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़े काट दे भी, बाकी टिकै तो कोनी आ। नहीं, भी चारा भी के है, ये न्यूए है, 5-6 महीने उन्ने काट दे, 5-6 महीने आड़े काट दे, न्यूए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, या छुट्टे कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कोनी बदले किमे। कोई ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुड्ढा माणस सै, बालक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। पर लेकिन वो हाथ धो ले ना चाचा, जब बुलाणा पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल जाएगा, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, आड़े तो रोला मचाया किने। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है रे। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़े रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी। चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ूं था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था? न्यू कह माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा? उल्टी बात करण लाग रही। न्यू कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और पाछे वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। अनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तन्ने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी। फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा, तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूँ फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का? मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ न्यू कहूँ, छोरा ने दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़का कदे फिर कुत्तक बाजै अर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चालदी बने। कोई किम्मे कोनी करे, इब ठीक सै, आओगी ना, इब चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्ने बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तन्ने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखांगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै। फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना इनका, धर के बैठ जाए ना। ठीक है। जल्दी बना ले ये। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दिए। अर इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे निकले है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। हाँ, मन्ने मन्ने समझाई जा बस, उन बालकां ने किम्मे ना कहिए। उन बालकां ने के कहूँ, वो तो बालक सैं, टाबर भाज जाएंगे, किम्मे कह भी देंगे तो, अर तड़कै वो अपने स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे ने, जितने कोन दे किसे ने, आ जा आगे ने, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख लिए। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमी के मेले लाग्या करें। हाँ, अच्छे आदमी, कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। बड़ा मोड़ा आगे ने चाल, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़सी भर दूंगी। मैं तो न्यू सोचूं, भगवान, कोए गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेऊणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्ने और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली सा ना होगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आन तो ठीक था। आ ली तै, गेला आन ठीक था, ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्ने बेरा मन्ने डर लागे है। हे भगवान, इस तरह आराम तै और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे 2 लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा 3 लाग जाओ, कोई आट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बार, देखे नहीं तेरी बार में। आराम तै चलाओ, देख ले। के बिजली पड़गी, तन्ने कोनी गेरूं, मन्ने केस कोनी लगवाना मेरे ऊपर है, तन्ने गेर की। तू तो गेर के तो बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना, तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू कुछ, घर आ गया। घर तो आ गया। ये गाड़ी किसकी खड़ी साइड है? मन्ने के बेरा, तेरे छोरे ने ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरे ने ले रखी होगी। जरूर पड़ोसिया की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी अड़े। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़े भी नहीं हुए, तेरे चरित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चल रहा है, अड़े फालतू नहीं बोलेगा। मैं तो थोड़ा मैं चुप रही, इसका मतलब ये कोनी कि मेरे मुंह में जबान है कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा तो मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, इतनी ये बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर न हो लो, नो आड़े तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बढ़िया ने कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे ने। तो चुप चला रही है। ये सारे देखने लगे भाभी, चल ने। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्या है का लक्षण कोनी। ताता पानी पी लो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, कड़ा मुंह वाला, फिर तो मैं पानी ये पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाना? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई ने तने 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुनावे, और अड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, और इब आगी वे बन्नो किमे खाण ना देवे ना, पीण ना देवे ना, और कह दे तो बस न्यू कह सै हो जा शुरू आंदी है। थारे तो आच्छी तो एक टींगरी हो जा ने, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी भी, आके तो खड़ी हो जा अड़ै। टींगरी बरगी है, वा उन्हें ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होने का तो। चुप होना सीख्या कोनी तेरी माँ ने, बोलना बोलना सीख रखा है। श्यामला बोलने लाग जा, तू उसने खा जाए कच्चा ने। मेरा मुंह का ना चेपी ला दो, और चेपी का के हुआ तो उतर जाएगी, सीम दे सोई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के लाऊं चाह दोबारा। शांत हो जा। और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण ना हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी तै। चाह पी ले के बिजली पड़ेगी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवानी तने, हैं? आंदे साथ मांजना मार दिया तने, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे तो कान शर्म तेरे कोनी। मेरे कान जाड़ी पीसे। जाड़ी पीसे। बीच में बोलना जरूरी सै तन्ने तो। मैं बीच में कुणबा का सूं, को दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्ने तो कोनी चीज पसंद आओ तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्ने तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्ने ले बैठे कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नुए रहोगी, जीऊंगी तना लगे। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्यां के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्ने कोए बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां ने भरोसा है, मन्ने कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजना मार दे है, के मतलब है भाभी यो? इस तरह से नहीं कह दे, बड़्या ना करया कर म्हारे घर में। ताती सै, कदे मुंह जला ले। ओहो, चा तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। तम ही जाणो और तेरी माँ। ओहो, इब दे मरोड़ी यो। चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे ते भी किमे कह दी के? कहने ने तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह वाला, कदे पीला मुंह वाला, कदे हांडी से पेट वाला। ये डायलॉग मार तेरी माँ। शर्म आनी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर में देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। अरे, यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैं 24 वाला चौंतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्ने। हाँ। चा खिंडा दी थी। मन्ने के करे बेरा भीतर जाके। वाए चा है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर लिया मैं। बेटा, मैं जाणू सूं, जाणू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी बात। तो या बात तो सोचनी चाहिए, उस चा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वाए चा थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई कोनी होगी। पर राड बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जाए बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खेंचे, कै साल हो गए बहू को। उठे जा है तो उनने कोनी जीण दे, उरे आवे है तो हमने कोनी जीण दे। सुन ले तो फिर टैं टैं करेगी। किमे कोनी टैं टैं करे, उड़े तमाशा बना रखा था इसने। रोटी बनवा दूंगे? ना बेटा, मैं जाऊं, पानी का टाइम हो रहा है, आज पानी लगाना जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाने लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाने हों थे, कोनी रोटी खाना। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ ने। ठीक। ठीक सै ना, जाऊं मैं। हाँ बेबे, ठीक सूं पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोडबरसी जाणा है? किसने कहूगी? कमलेश ने? ना, कोनी ले चालां, उसने कह दिए संतरा ने, वा चाल पड़ेगी। कमलेश ने तो ना गाणा आवे, ना बजाणा आवे, ना नाचणा आवे, खामखा ने उड़े बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे, और मैं तो इसी हूँ, मैं तो किसी की किमे कह ना करूँ। दादी। किसका? ए, ना बेबे, बहू जमा सूधी है, उनका तो कांडा में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनका बहू आ रही है, इसी सब का हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़न लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसेला हो है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़े तेरी। ओहो दादी, फिर तन्ने बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै, और जब तो लाइट जा रही थी, ज्यां तै बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किमे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू ने। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेने दोगे मन्ने किमे? ए बेबे, एक बार पाछे बात करूँ पतासो, फोन काटूं, फिर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी ने दूधी सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्ने लखण सै, अर इसा तेरी माँ राण ने सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्ने कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्ने कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़े बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्ने दादी गेल सै। मन्ने खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्ने ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया का पोता पोती न्यू आगा आगा आंडी जांगी, दादी का फेर मार ले, जब मैं न्यू देखेंगे आड़े बैठ गई ना, तो बस इसका गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी तो ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा, जे तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल, अच्छा खा पी के माला डाला रवे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ, नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी देर। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़े भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ै आ ली गैल गैल। वा कौन पता सौ उस तै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ै आली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अरे इसके मारी मैं तन्ने पार्क में लेके आया हूँ, मैं तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै नू भी कहवै थी कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल काल। बाबू, मन्ने किमे जबान कोनी लड़ाई। अरे ना मैं इसा किमे बोल्या। काम करण बैठा तो नू बोली जाके दूध ल्या, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आवेगा घर में। थम रहे, सारा सामान ल्याके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा है तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किमे कहंदी दादी ने, ना ताम किमे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जे अगर किमे कह दी ना इसतै, तो या मुंह फुला लेगी, अर फेर अड़े तै ठा के झोले अर बग लेगी। ये गांव वाले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कहें, फिर आपां ने दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आवेंगी खट देणी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसके आगे, कोनी बोलती ने, मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारे जबान कोनी, या हमने जवाब कोनी देने आते? सब किमे आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वा ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ने, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पै 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवे। जब नू बेरा आपां ने यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्ने बेरा दादी तै किमे कहोगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्यां तै कहो उसने? पैर छू, बढ़िया आशीर्वाद लेके अपना घोली, किमे कहो तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तै राखना पड़ेगा, अपन नू काम कोनी चाले। इब तेरे तै मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, और फिर तेरी दादी किमे बोले, तेरी माँ किमे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर ने आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करे सै? ए माँ, मैं ना काना में पैरण लाग रही थी। हाँ, ये तो पैर लिए ठीक सै, ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसी है या। उतरे क्यां तै कोनी, जी लगा के मांज, दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बने, ये तो किम्मे ना बोली। कोई सुआद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुणाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे ने किमे और ये करना पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरे। मैं कह्या करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ, उरे जच के बैठ गई, तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बना दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर ने जा रहे थे, मन्ने सोची। दादी, मेरा सर दुखे था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागै थी तेरे? एक गाड्डी जबान मारे जी तो किमे ना हो तेरे। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, न्यू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। और वे लत्ते धोने थे मेरे, सत्संग में जाना था मन्ने, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनके प्रेस भी करनी थी। तो सूख तो जान दे, ना तो फिर मैं एक काम करूँ माँ, ले के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर? बहाने चाहिए, किमे ना दुखे। और गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लिया पाछे तो आराम होए जागा। मेरे कोनी हुंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़े आके ठा लेगी माँ ने। तो तेरी माँ के बता दवाई ले थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाई बे। कर तो पहुंचे थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तू मन्ने बता। हाँ भाई पक्कू, अरे न्यू बता के बात है, क्यों रो तू? मन्ने बता, तेरी माँ ने किमे कही है, तेरे बाबू ने किमे कहा है? दादा, माँ बाबू ने किमे कोनी कही। तो? और दादी ये 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमने सारां ने बेरा है किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करे? अरे ये तेरे खेलण खाण के दिन सै, क्यों इस गृहस्थी के झमेला में पड़े तू? झमेला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखा था, भीतर लेट्या था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्ने, सर दबवाण लग रहा था। हाँ। उड़ै आके चै चै करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करता हूँ तो 70 चीजां गिणूं, नू कर ले, नू कर ले। काम करूँ तो ढंग तै वो नहीं करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगा आगा नाचदे हांडी जा है, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, और बड़ा आदमी का जो कह दिया करे ना, तो बुरा नहीं मान्या करे। जिसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुना कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज के लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्ने मतलब एक है, तू तेरा पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जम्मा ही सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? और वो भी पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्ने। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपने बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्ने कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। ऐसे ना चाहिए लड़नी है बराबर में। इब थाम ए लड़ो कोनी, कौन सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, और ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्ने या बात समझावता। बस तो बेटा, यही समझावता ना, जो मैं कहने लग रहा ना, और इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्ने आगे कामयाब होना है, आड़े घर ही कोनी रहना। अर हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़े ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्ने पार्क में, आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 जूस पियाऊंगा तन्ने आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? परहेज कोनी करी, देख ले, इतनी मस्ती है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं हूँ मेरे। के बात है, इब कित जा रही, थोड़ा जा आओगे? किते तो जाऊंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की और ना मेरी औलाद काम की। किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरे कौन खोसे भाई माँ तेरे पे? उरे भी टाइम पे मिले रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिले है। मन्ने इस घर में नू ना लागता अक मैं सासू भी बन रही हूँ। आवे है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब है कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसने, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्ने काटे जा, उठे माँ जबान तै मन्ने काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, नू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करे है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवे है, वा के धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। नू मन्ने कदे नू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा नू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तै तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। की? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है और मन्ने कदे नू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब क्या होया बेरा है? लड़ाई करने वाली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मत ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठे जा ना, उठे जाते माँ ने चैबे चैबे चाहिए, उरा आवे है, उरा चैबे चैबे चाहिए। तू एक काम कर, तू माँ के लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्ने लागे है यो घर सुधर जाएगा नू। फिर लड़ाई करया पाछा कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाई की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया है, देखो, बाकी तो भगवान ने बेरा। तू करके देख, मैं खड़े आऊं रे, मैं कित जाऊं? भीतर कपड़े घालण लाग रही, उठे पहुंच जाता। ठीक। के सै, यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्नै काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्नै कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ल्या रखी हूँ मैं तन्नै, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप, बोलो ना। मैं तो चाहूँ न्यू अक तू बोले, और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी, ना इसकै दो चार अच्छे धर दे। धर बड़ा दे, सुन्नी हांडूं सूं मैं, और यो सांड छोड़ रख्या है तन्नै। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करण लाग रही है यार? के सै, बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्नै तेरा टिंगर जाम रख्या ना, तो छोरा मन्नै भी जाम रख्या है, सोच लियो थम ही। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारशी आया हो। तै इतना क्यों बोलण लाग रही, पागल हो रही है के? मन्नै कह दिया है ना, बीच में बोलण की जरूरत नहीं, भीतर हो ले चुपचाप, ना श्याम नै टूक भी नहीं दूंगी मेरा तलाकी नै। हाँ तू, यो पकड़ तेरा झोला और चुपचाप ले जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्नै तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप नै मैं नौकरानी छोड़ रखी सूं आड़ै, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताईं जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोन्या टिकै तू। सिर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सकै तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करै ना, थोथा चणा और बाजे घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानना तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। जा सागे भीतर, फोड़ूं तेरा घोबरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बार डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पाणी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारै? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा अक मन्नै क्यां का ज्ञान ए कोनी? माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। और तू, मेरे छोरा के ब्याही आ रही है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, इस जबान नै काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो भोजन जलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्नै? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग तै रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्नै ढंग तै रहणा अक बेढंग तै रहणा? मेरी बात सुणे, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जैसे कि टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जाने तो तेरा बाप का घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरा आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढूंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछावे है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, पर यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरा बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी हो ली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का जा ही रही हूँ। लागे सै, छिपकली सी, कितनी बोलै सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब क्या करा। ओह, सुणै के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी? बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवै है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीची खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया कर बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा, तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है, मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तो हम दोनों कोनी टिकदी, मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याणा, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे फाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी, देखिए ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्हें, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया कर। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दे, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुल गई, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, ये वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके? अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाला फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दिए थमी। मन्ने तो कदे किमी कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गई थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये दो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ने माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो रही हूँ, फिर भी बेरा कोनी, मैं भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाला बस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै, मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर तन्ने बेरा है, आजकल वाली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़ दिए दिखे सै उनने। हाँ, और आवे के सै, बस अड़े बोल्या करे, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्यां तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारा आगे माथा मारण का कोई फायदा कोनी, मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे ते, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने, और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ा है। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फेर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर नै आऊं था, मन्ने के ऑस्ट्रेलिया जाणा था? घर नै तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता कि मैं काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे बीमारी हो रही हो तो घर में। तै तो इस तरह करै है, जणू रिश्ता आले आ रहे थे अर मैं था कोन्या छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछै कर लिए, जो रिश्ते बण रहे हैं अर बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोनी टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा राख्या, अर चाचा आया था, नू कहवै था विक्की नै लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाणा ही कोनी पावै, ना फोन ठावै। सही करया मन्ने फोन कोनी ठाया, नहीं तन्ने बेरा नै फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्ने खाण नै होगी। इसतै बढ़िया तो उरे सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसनै आई नै, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा नै घर बर्बाद करे उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उसे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपणा घर भला, इसतै भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में है जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्ने के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में थे बालक, तन्ने शहर में लियाए, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाले रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करे नहीं, क्या नमाऊं था? हाँ। मैंने तो ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली सै, और इसा ठा ली सै तू, मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है, मेरी माँ का तो हो जाए कब्जी, और जब ती लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होगा कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, ये तेरी माँ की बाण सै ना, ये छुट्टे कोनी। नू कहा करे बाण आले की बाण ना छूटे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ ने कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा है, अक और दूणी करवाणा है साड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्ने समझा सकूं, बालकां तै के कहूं, बालकां तै कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही नै बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? ये ढूंढ न्यू बसा दिया मन्ने। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूं हूं कि मेरे भाई ने गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमने ही भतेरी दे लेवे, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावे। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवे। कद लग बर्दाश्त करें, आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारे आगे इतनी बोले है, तो सोचो, मेरे आगे कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुने, तेरी औलाद कोनी सुने। अर या तो बिरानी जाई है, बोलेगी जब पानी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्ने के कर दिया इसा न्यारा है? देख भाभी, तू मन्ने दबाने की कोशिश ना करे, सोम बोल के, गाम कोनी हो, शहर सै, अर तमाशा ना बनाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बनांदी, फिर ये जरूर बनाण लाग रही सै। के बना दिया भाभी? तन्ने कितनी ए कह दिया हम, पर तेरे समझ में कोनी आवे। उस बड़ले कान्ही रहा करदी ना, उड़े नू तन्ने लठ बजाए रख दी, ये छोटले कान्ही आगे पड़ गई, आड़े भी वाए कहानी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्ने और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै नू ए, रहण दे। चाचा, तो है ना मेरा, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ ने मेरे भाई धोरे छोड़ दे। तो यो क्या छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै, वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां ने तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवे सै। लठ बजवाणा आया था के आड़े? मैं क्या के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्ने भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बालकां रोला समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा मन्ने सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डैडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्ने कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसेनू सै, जरूरी था यो भी बुलाना, मैं चली जांदी। मैं तो घर ते फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्ने तो काम कोनी। अर मन्ने दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी तै, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करना जरूरी हो इसने, और वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़या करदी जणू। इब तू तो मानना कोनी माँ, अगली तो नू कहै मैं तो तलाक दे के जांदी रहूंगी, बता क्यूकर डाट लूं उसने। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो मेरा ही दुख सै ना, मैं चली जाऊंगी। मैं तेरा आगे हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूँ तो मेरी या ना, तेरे पाँव ना की मैं जरूरत ना। ठीक है, बस लेने देने का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। घर में बड़ी बड़ी नू आया करें, अक समझाओ बालकां ने, लेकिन ना, माँ तो दूनी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने एक दिन चुप रहेंगे? और चाचा तो हमने बुला रखा है, जिद बोले सै चाचा आगे, जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है, यो तो फैसले करेगा इबे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां ने, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़े, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़े। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़े चल विक्की कन रह जी, चाल। चालू सूं मैं, के आड़े जड़ गाडू सूं। ठा ले ओ तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दी मोटरसाइकिल पर है। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल रही हो। कोई बात ना, थोड़े दिन रुक, काट देगी। कितनी उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोन रह रही चाचा, लेकिन ये का सै ना, मैं इब ड्यूटी पै आऊँ, सारे दिन नुए कोतक बाज जाए। पहली तो देख, देरानी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए, इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों वो तेरी तो कुआड़ के मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकता कि मैं भी ना किलकी मार सकता और ना बोल सकता। भैया, मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानू तो मर गया, माँ की नहीं मानू तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़े काट दे, बाकी टिके तो कोनी आ। ये भी चारा भी के है, ये नुए है, 5-6 महीने नुए काट दे, 5-6 महीने आड़े काट दे, नुए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छुट्टे कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कोन बदले के मेरे। ना ले, हम तो नहीं सोच लेंगे, बुढ़ा माणस सै, बालक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। हाँ। पर लेकिन वो दो लेना, चाचा जब बुलाना पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल जाएगा, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरे, आड़े तो रोला मचाया किने। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है भाई। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, "चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़े रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी।" चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोन समझती कदे। अरे भाई, थारे धोरे तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ो था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था? नु कहे, माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा? उल्टी बात करन लाग रही। नु कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना, पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरे। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और हाँ पाछे वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। अनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी, फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू। उन्हें मैं अपने आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्हें बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्हें कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्हें शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूँ फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का। मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा नै दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़कै कदे फिर कुत्ता के बाजर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चालदी बने। कोई किम्मे कोनी करै, इब ठीक सै, आओगी ना, इब चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्हें बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तन्ने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखेंगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना है इनका, किधर का बैठ जाए। ठीक है। जल्दी बना लाइए रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दी। और इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे कड़े है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। हाँ, मन्ने समझाई जा बस, उन बालकां ने किम्मे ना कहिए। उन बालकां ने के कहूँ, वो तो बालक सै, टाबर भाज जाएंगे, किम्मे कह भी देंगे तो, और तड़कै वो अपने स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे ने, जितने कौन दे किसे ने, आ जा आगे ने, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख लिए। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमियां के मेले लाग्या करें। हाँ, अच्छे आदमी, कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। बड़ा मोड़ा आगे ने चाले, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़ सी भर दूंगी। मैं तो नू सोचूं, भगवान को गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेवणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्ने और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली, सांझ होगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आन तो ठीक था। आ ली ते, गेला आन ठीक था, ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्ने बेरा मन्ने डर लागे है। हे भगवान, इस तरह आराम तै और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे 2 लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा 3 लाग जाओ, कोई आट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बार, देखे नहीं इतनी बार में। आराम तै चलाओ, देख ले। के बिजली पड़गी, तन्ने कोनी गेरूं, मन्ने केस कोनी लगवाना मेरे ऊपर है, तन्ने गेर की। तू तो गेर के तो बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू पूछा, घर आ गया। घर तो आ गया। ये गाड़ी किसकी खड़ी साइड है? मन्ने के बेरा, तेरे छोरा ने ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरा ने ले रखी होगी। जरूर पड़ोसिया की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी अड़े। तै तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़े भी नहीं हुए, तेरे चलित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चल रहा है, अड़े फालतू नहीं बोलेगा। मैं तो थोड़ा मैं चुप रही, इसका मतलब ये कोनी कि मेरे मुंह में जबान है कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, कितनी ये बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर न हो लो, नो आड़े तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बढ़िया ने कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे ने। तो चुप चला रही है। ये सारे देखने लागे भाभी, चल ने। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। और के जमाए दो दाने चीनी के कोने दिखाओ इसमें। क्या है का लक्षण कोनी? ताता पानी पी लियो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, कलम वाला, फिर तो मैं पानी ये पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाना? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई ने तने 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीजें कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुनावे, और अड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, और इब आगी वे बन्नो कि मैं खाण ना देवा ना, पीण ना देवा ना, और कह दे, तो बस न्यू का हो जाए शुरू आंदी है। थारे तै आच्छी तो एक टींगरी हो जा ने, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी, आके तो खड़ी हो जा आड़ै। टींगरी बरगी है वा, उन्नै ढंग तै राखेगी तो। कोनी राखै, कोनी राखै, बटन ए कोनी इसके बंद होण का तो। चुप होणा सीख्या कोनी तेरी माँ नै, बोलणा बोलणा सीख राख्या है। अर श्यामला बोलण लाग जा तो उसनै खा जाए काच्चा नै। मेरे मुंह कै ना चेपी ला दो, अर चेपी का के हुआ तो उतर जागी, सीम दे सुई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के ल्याऊं चा। शांत हो जा। और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण नै हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी तै। चा पी ले, के बिजली पड़ी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवाणी तन्नै, हैं? आंदे साथ मांजणा मार दिया तन्नै, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मन्नै तो इसी बात, शर्म तेरे कोनी। मेरे कान जाड़ी पीसै। जाड़ी पीसै। बीच में बोलणा जरूरी सै तन्नै तो। मैं बीच में कुणबा का सूं, कोए दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्नै तो कोनी चीज पसंद आवै तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्नै तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्नै ले बैठेगी कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नू ए रहवैगी, जीऊंगी इतणा लग। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्यां के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्नै कोए बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करै सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां नै भरोसा है, मन्नै कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजणा मार दे है, के मतलब है भाभी हो? इस तै आच्छी कह दे, बड़्या ना करया कर म्हारे घर में। ताती सै, कदे मुंह जला ले। ओहो, चा तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। थम जाणो और तेरी माँ। ओहो, इब दे मरोड़ियो। चुप, चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे तै किमे कह दी के? कहण नै तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह आला, कदे पीला मुंह आला, कदे हांडी सै पेट आला। ये डायलॉग मारै तेरी माँ, शर्म आणी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर नै देवर सूं मैं इसका। मेरा देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। हरियाणी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैं 24 आला चौंतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्नै। हाँ। चा खिंडा दी थी। मन्नै के करया बेरा भीतर जाके? वाए चा है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर ल्याया मैं। बेटा, मैं जाणू सूं, जाणू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी बात। तो या बात तो सोचनी चाहिए, उस चा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वाए चा थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई ही कोनी होगी। पर राड़ बेरा क्यां की है? उसके ऊपर जाड़ पीसै है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है। जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा, के मार दे रे। उसनै तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खेंचे, कै साल हो गए बहू को। उठै जा है तो उन्नै कोनी जीण दे, उरै आवै है तो हमनै कोनी जीण दे, सुण ले तो फिर टैं टैं करेगी। किमे कोनी टैं टैं करे, उड़ै तमाशा बणा रख्या था इसनै। रोटी बनवा दोगे? ना बेटा, मैं जाऊं, पाणी का टाइम हो रहा है, आज पाणी लगाणा जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाणे हों थे, कोनी रोटी खांदा। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ नै। ठीक। ठीक सै ना, जाऊं हूँ। हाँ बेबे, ठीक सूं पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोड बरसी जाणा है? किसनै कहूंगी? कमलेश नै? ना, कोनी ले चालां, उसनै कह दिए संतरा नै, वा चाल पड़ेगी। कमलेश नै तो ना गाणा आवै, ना बजाणा आवै, ना नाचणा आवै, खामखा नै उड़ै बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे। और मैं तो इसी हूँ, मैं तो किसे की किमे कह ना करूँ। दादी। किसका? ए, ना बेबे, बहू जमा सूधी है, उनकै तो कांड्यां में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनकै बहू आ रही है, इसी सबकै हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़ण लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़ेतरी। ओहो दादी, फिर तन्नै बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै। अर जब तो लाइट जा रही थी, ज्यां तै बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किमे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू नै। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेण दोगे मन्नै किमे? ए बेबे, एक बार पाछै बात करूँ पतासो, फोन काटूं, फेर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी नै धुदी, सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्नै लखण सै, अर इसा तेरी माँ राण नै सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्नै कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्नै कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़ै बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्नै दादी गेल सै। मन्नै खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्नै ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया का पोता पोती न्यू आगा आगा हांडी जांगी, दादी का फेर मार ले, तो मैं न्यू देखेंगे आड़े बैठगी ना, तो बस इसका गेल खसिया लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी, दाऊं ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा, जै तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल अच्छा खा पी के माला डाला रवे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़े भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ै आ ली गैल गैल। वा कौन पता सौ उसतै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आ ली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ै आ ली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अर इसे मारी मैं तन्ने अड़ै पार्क में लेके आया हूँ, मैं तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै न्यू भी कह थी कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल काल। बाबू, मन्ने किम्मे जबान कोनी लड़ाई, अर ना मैं इसा किम्मे बोल्या। काम करण बैठा तो न्यू बोली, जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। तम रे सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किम्मे कहंदी दादी ने, ना ताम किम्मे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जै अगर किम्मे कह दी ना इसतै, तो या मुंह फुला लेगी, अर फेर अड़े तै ठा के झोले अर बग लेगी। ये गांव आले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कहे, फिर आपां ने दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देणी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसके आगे, कोनी बोलती ने। मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारै जबान कोनी, या हमने जवाब कोनी देणे आते? सब किम्मे आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वा ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ना, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पै 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवे। जब नू बेरा आपां ने यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्ने बेरा दादी तै किम्मे कहोगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्या तरीका है उसने? पैर छू बड़ी आशीर्वाद लेके अपना गोली, किम्मे कहे तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तो रखना पड़ेगा, अपन नू काम कोनी चाले। इब तेरे ते मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, और फिर तेरी दादी किम्मे बोले, तेरी माँ किम्मे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर ने आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करे सै? ए माँ, किम्मे ना, काना में पहरण लाग रही थी। हाँ, ये तो पहर लिए, ठीक सै। ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसी है या। उतरा क्यां तै कोनी, जी लगा के मांज दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बने, ये तो किम्मे ना बोली। कोई सुआद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुणाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे ने किमे और ये करना पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरा। मैं कहा करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ। पूरा जच के बैठ गई, तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बना दे। माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर न जा रहे थे, तो मन्ने सोची। दादी, मेरा सर दुखे था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागत थी तेरे? एक गाड्डी जबान मारे जी तो किमे ना हो तेरे। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, न्यू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। अर वे लत्ते धोणे थे मेरे, सत्संग में जाणा था मन्नै, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनकै प्रेस भी करणी थी। तो सूख तो जाण दे, ना तो फिर मैं एक काम करूँ माँ, ल्याके मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर। बहाने चाहिए, किम्मे ना दुखै। अर गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लियां पाछै तो आराम हो ही जागा। मेरे कोनी होंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़ै आके नै ठा लेगी माँ नै। तो तेरी माँ के बता दवाई ले थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाई बे। कर तो बहुत सही थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किम्मे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तू मन्नै बता। हाँ भाई, अक्कू, अरे न्यू बता के बात सै? क्यों रो तू? मन्नै बता, तेरी माँ नै किमे कही है, तेरे बाबू नै किमे कहा है? दादा, माँ बाबू नै किमे कोनी कही। तो? और दादी ए 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमनै सारां नै बेरा है किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करै? अरे इब तेरे खेलण खाण के दिन सैं, क्यों इस गृहस्थी के झमेला में पड़्या तू? झमेला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखै था, भीतर लेट्या था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्नै, सर दबवाण लाग रहा था। हाँ। उड़ै आके चे चे करण लागी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करता हूँ तो 70 चीजां गिणूं, नू कर ले, नू कर ले, काम करूँ तो ढंग तै वो नी करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगै आगै नाचदे हांडी जा हैं, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, अर बड़ा आदमी का जो कह दिया करै ना, तो बुरा नी मान्या करै। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुण्या कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज कै लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्नै मतलब एक है, तू तेरा पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जम्मा ही सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? अर वो भी पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्नै। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपनै बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करै जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहणा भी ठीक सै, पर एक चीज तन्नै कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करै है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करै है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करै है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपणा मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़ै ना, इतनी इसकै रोटी हजम कोनी हो। इसनै चाहिए लड़णिया बराबर में। इब थाम ही लड़ो कोनी, कौण सा कोनी बोलो, ना तू बोलै, ना तेरा पापा बोलै, ना तेरी माँ बोलै, अर ना तेरे चाचा बोलै। बाबू भी मन्नै या बात समझावै था। बस तो बेटा, या ही समझावै था ना, जो मैं कहण लाग रहा ना, अर इस चीज नै काढ के फेंक दे, क्योंकि तन्नै आगै कामयाब होणा है, आड़ै घर ही कोनी रहणा। अर हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करै, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बाळक भी कोई सरकारी लागै, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़ै ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्नै पार्क में। आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 जूस पियाऊंगा तन्नै आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? प्रेस कोनी करी, देख ले, इतनी मुश्किल है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जाके आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की अर ना मेरी औलाद काम की, किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरै कौण खोसै भाई माँ तेरे पे, उरै भी टाइम पे मिलै रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिलै है। मन्नै इस घर में नू ना लागता अक मैं सासू भी बण रही हूँ। आवै है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब है कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करणी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसनै, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तैं उरै इन्ने काटे जा, उठै माँ जबान तै मन्नै काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, नू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करै है, बेतुकी बात करेगी, ना मेरे तै कोई बोलता, वा आवै है, वा आके धर के रोटी चली जा है, किमे काम हो, वो कर दे है, न्यू मन्ने कदे न्यू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा न्यू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तै तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। के? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है और मन्ने कदे न्यू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब क्या होया बेरा है? लड़ाई करने वाली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मत ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठे जा ना, उठे जाते माँ ने चैं चैं चाहिए, उरा आवे है, उरा चैं चैं चाहिए। तू एक काम कर, तू माँ के लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्ने लागे है यो घर सुधर जाएगा न्यू। फिर लड़ाई करया पाछे कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाई की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया देख, बाकी तो भगवान ने बेरा। तू करके देख, मैं खड़्या हूँ रे, मैं कित जाऊँ? भीतर कपड़े घालण लाग रही, उठे पहुंच जा। ठीक। के सै? यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्ने काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्हें कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्ने, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप? बोलो ना, मैं तो चाहूँ न्यू हूँ, अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी, ना इसका दो चार अच्छे धर दे। धर बढ़ा दे, सुन्नी आंडू सूं मैं, और यो सांड छोड़ रख्या है तन्ने। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करने लाग रही है यार? के सै? बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्ने तेरा टिंगर जाम राख्या ने, तो छोरा मन्ने भी जाम राख्या है, सोच लियो थम ही। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारिश आया हो। तो इतना क्यों बोलने लग रही, पागल हो रही है के? मैंने कह दिया है ना, बीच में बोलने की जरूरत नहीं, भीतर हो ले चुप चाला, ना शाम ने टूक भी नहीं दूंगी मेरा तलाकी ने। हाँ तू यो पकड़ तेरा झोला और चुप चाली जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्ने तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं। तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप ने मैं नौकरानी छोड़ राखी सूं आड़े, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताई जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोन टिके तू। सर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सका तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करे ना, थोथा चणा और बाजे घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानना तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। जा सागे भीतर, फोड़ूं तेरा भोभरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बहाने डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पानी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारे? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा। अक मन्ने क्यां का ज्ञान नहीं कोनी? माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। और तू, मेरे छोरा के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, इस जबान ने काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मने? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग ते रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मने ढंग ते रहना अक बेढंग ते रहना? मेरी बात सुन, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जैसे कि टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जाने तो तेरा बाप का घरां रह रे, ब्याह करवाना जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करना पड़ेगा और सुननी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरा आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे आड़ै? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढुंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछा हुआ है, ठीक सै? काम करे कोनी अड़ै, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, पर यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरे बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हम तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। बतेरी होली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का जा ही रही। लागे सै, छिपकली सी, कितनी बोला सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्या कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी, बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवा है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वह कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जना फालतू बोले, एक जना नीचे खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया कर बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाने पीने का। जब लाऊंगी खाने ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तो हम दोनों कोन टिकदी, मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दे श्याना, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे फाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी। देखिए, ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्हें, करंट लाग जाएगा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया करे। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुल गई, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, ये वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके? अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाला फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई ए सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दिए थमी। मन्ने तो कदे किमी कोन कही, तेरा बाप कोन था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गी थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू हूँ माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर नू ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ए दो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ने माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावै है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो रही सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भी तो बिचाळै फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कहै सै मैं तो तलाक दे के जांगी। इब बता, अर तन्ने बेरा है, आजकल आली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़दे ए दिखे सै उनने। हाँ, और आवै के सै, बस अड़े बोल्या करै, माँ बाप किसी की सै, किसी की सै, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्याहें तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारै आगे माथा मारण का कोई फायदा कोनी। मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे तै, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने, और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ै है। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो। तो काम हो तो मैं तो घर ने आऊं था, मन्ने ऑस्ट्रेलिया जाना था। घर ने तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता कि किमे काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे हारी बीमारी हो रही हो तो घर में। तै तो इस तरह करे है, जणू रिश्ता आले आ रहे थे और मैं था कोन छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछे कर लिए, जो रिश्ते बन रहे हैं और बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोन टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा रख्या, और चाचा आया था, नू कहवा था विक्की ने लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाणा ही कोनी पावै, ना फोन ठावै। सही करया मन्ने फोन कोन ठाया, नहीं तन्ने बेरा ना फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्ने खाण ने होगी। इससे बढ़िया तो उरे सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसने आई ने, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा ने घर बर्बाद करे उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपना घर भला, इससे भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में है जिब तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्ने के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में तै बालक तन्ने शहर में लियाए, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाले रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करे नहीं, क्यां नै मैं आऊं था? हाँ। मैंने के ठा ली सै इतनी? इसे तो ठा ली ए सै, और इसा ठा ली सै तू मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है, मेरी माँ का तो हो जाए कब्जी, और जब तक लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होगा कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, ये तेरी माँ की बाण सै ना, ये छुट्टे कोनी। नू कहा करे बाण आले की बाण ना छुट्टे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ ने कितने बुला लिए, पर जागी उड़े। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा है साड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्ने समझा सकूं, बालकां में तो कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ने बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? ये ढूंढ न्यू बसा दिया मन्ने। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई ने गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमने ही बतेरी दे लेवे, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावे। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवे। कद लग बर्दाश्त करें? आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारै आगै इतनी बोले है, तो सोचो, मेरै आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद ए कोनी सुणे। अर या तो बिरानी जाई है, बोलेगी, जब पानी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्ने के कर दिया इसा न्यारा है? देख भाभी, तू मन्ने दबाने की कोशिश ना करे, सोम बोल के। गाम कोनी हो, शहर सै, अर तमाशा ना बनाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बनांदी, फिर ये जरूर बनाण लाग रही सै। के बना दिया भाभी? तन्ने कितनी ए कह दिया हम, पर तेरे समझ में कोनी आवे। उस बड़ला के अंदर कर दी ना, उड़े नू तन्ने लठ बजाए रख दी, ये छोटला के ना आगे पड़ गई, आड़े वा ए कहानी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्ने और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै न्यू ए रहन दे चाचा, तो है ना मेरा, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे अंदर ती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ ने मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो के छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, इन बाळकां के किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ म्हारे, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बाळकां नै तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्नै भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बाळकां रोळा समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा मन्नै सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डांडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्नै कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दूं परोसण नू सै, जरूरी था यो भी बुलाणा, मैं चली जांदी। मैं तो घर तै फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्नै तो काम कोनी। अर मन्नै दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब भी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी तै, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करणा जरूरी हो इसने, अर वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़्या करदी जणू। इब तू तो मानना कोनी माँ, अगली तो नू मैं तो तलाक दे के जांदी रहंगी, बता क्यूकर डाट लूं उसने। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो मेरा ही दुख सै ना, मैं चली जांगी। मैं तेरा आगे हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूँ तो मेरी या ना, तेरे पाँव में की मैं जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जांगी। घर में बड़ी बड़ी नू आया करें, अक समझाओ बाळकां नै, लेकिन ना, माँ तो दूणी सिर पर चढ़ी जा, बाळक तो बोलेंगे स्यामी। कितने एक दिन चुप रहेंगे? अर चाचा तो हमने बुला राख्या है, जिद बोले सै चाचा आगे, जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है, यो तो फैसले करेगा ही बे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां नै, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़ै, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, अर न्यू आड़ै। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़े चाल विक्की कन रह जी। चाल। चालूं सूं मैं, के आड़ै जड़ गाडूं सूं। ठा ले तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दे मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊं सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल रहियो। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी की उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोन रह रही चाचा, लेकिन ये कहा सै ना, मैं इब ड्यूटी पै आऊं, सारे दिन नुए कोतक बाज जाए। पहले तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए। इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा तू दोनों वा तेरी तो कुआड़ का मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकता कि मैं भी ना किलकी मार सकता अर ना बोल सकता। भैया मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़ै काट दे, बाकी टिकट कोनी आ। ये भी चारा भी के है, ये नुए है, 5-6 महीने नुए काट दे, 5-6 महीने आड़ै काट दे, नुए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छुट्टे कोनी। कितना ही समझा ली, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कौन बदल के मेरे। ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुढ़ा माणस सै, बाळक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। पर लेकिन वो हाथ धो ले ना, चाचा जब बुलाणा पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल जाएगा, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, आड़ै तो रोला मचाया के ना। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है भाई। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़ै रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी। चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में क्या आओ माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ो था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? रितेश का। के का था? के का उदा, नु कहे माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा, उल्टी बात करण लाग रही। नू कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़्या बाद ही तो इसका फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और हाँ पाछे वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। वनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी। फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा, तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूं फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का? मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा ने दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़का कदे फिर कुत्तक बाजर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चालदी बने। कोई किम्मे कोनी करे, ठीक सै, आओगी ना, चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्ने बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता, और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखेंगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना इनका, किधर का बैठ जाए। ठीक है। जल्दी बना ले ये रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दी। और इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे की कलह है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तने। हाँ, मन्ने समझाई जा बस, उन बालकां ने किम्मे ना कहिए। उन बालकां ने के कहूँ, वो तो बालक सै, टाबर भाज जाएंगे, किम्मे कह भी देंगे तो, और तड़के वो अपने स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे ने, जितने कोन दे किसे ने, आ जा आगे ने, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख ली। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमी के मेले लाग्या करे। हाँ, अच्छे आदमी, कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। थोड़ा मोड़ा आगे ने चाल, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड सी भर दूंगी। मैं तो न्यू सोचूं, भगवान को गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेवणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्ने और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली सान आओगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आन तो ठीक था। आ ली ते, गेला आन ठीक था। ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्ने बेरा मन्ने डर लागे है। हे भगवान, इस तरह आराम तै और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे दो लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा तीन लाग जाओ, कोई आट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बार, देखे नहीं इतनी बार में। आराम तै चलाओ, देख ले। के बिजली पड़गी, तन्ने कोनी गेरूं, मन्ने केस कोनी लगवाना मेरे ऊपर है, तन्ने गेर की। तू तो गेर के तो बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू कुछ, घर आ गया। घर तो आ गया। ये गाड़ी किसकी खड़ी साइड है? मन्ने के बेरा, तेरे छोरा ने ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरों ने ले रखी होगी। जरूर पड़ोसिया की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी अड़े। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं है, आड़े भी नहीं है, तेरे चरित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चला रहा है, अड़े फालतू नहीं बोलेगा। मैं तो मैं चुप रही, इसका मतलब ये कोनी कि मेरे मुंह में जबान है कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा तो मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, इतनी ये बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर नै हो लो, न्यू आड़ै तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घूंट पीणी सै ना? बुढ़िया नै कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे नै। तो चुप चला रही है। ये सारे देखण लागे भाभी, चाल नै। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्याहें का लक्षण कोनी। ताता पाणी पी ल्यो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। हे भगवान, कौळा मुंह आळा, फिर तो मैं पाणी ए पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाणा? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई नै तन्नै 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुणावै, अर अड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, अर इब आगी वे बन्नो कि मैं खाण ना देवै ना, पीण ना देवै ना, अर कह दे तो बस न्यू कह सै हो जा शुरू आंदी है। थारे तै आच्छी तो एक टींगरी हो जा नै, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी भी, आके तो खड़ी हो जा आड़ै। टींगरी बरगी है, वा उन्नै ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होण का तो। चुप होणा सीख्या कोनी तेरी माँ नै, बोलणा बोलणा सीख राख्या है। अर श्यामला बोलण लाग जा, तू उसनै खा जाए कच्चा नै। मेरे मुंह कै ना चेपी ला दो, अर चेपी का के हुआ तो उतर जागी, सीम दे सुई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के ल्याऊं चाह दोबारा। शांत हो जा। और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण नै हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी तै। चाह पी ले, के बिजली पड़ी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवाणी तन्नै, हैं? आंदे साथ मांजणा मार दिया तन्नै, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे तो इसी बात, शर्म तेरे कोनी। मेरे कान जाड़ी पीसे। जाड़ी पीसे। बीच में बोलणा जरूरी सै तन्नै तो। मैं बीच में कुणबा का सूं, कोए दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर न्यू कहोगा, मन्नै तो कोनी चीज पसंद आवै तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्नै तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्नै ले बैठे कदे ना कदे। मेरी मरोड़ तो न्यू ए रहोगी, जीऊंगी इतणा लग। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्यां के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्नै कोए बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां नै भरोसा है, मन्नै कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजणा मार दे है, के मतलब भाभी हो? इस तरह से नहीं कह दे, बड़्या ना करया कर म्हारे घर में। ताती सै, कदे मुंह जला ले। ओहो, चाह तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। थम ही जाणो और तेरी माँ। ओहो हो, इब दे मरोड़ियो। चुप, चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे तै भी किमे कह दी के? कहण नै तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े, कदे तो काला मुंह आळा, कदे पीला मुंह आळा, कदे हांडी से पेट आळा, ये डायलॉग मार तेरी माँ। शर्म आणी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर नै देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। अरे, यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैं 24 आळा चौंतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्नै। हाँ। चाह खिंडा दी थी। मन्नै के करा बेरा भीतर जाके, वाए चाह है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर लिया मैं। बेटा, मैं जाणू सूं, जाणू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी। तो या बात तो सोचनी चाहिए, उस चा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वाए चाह थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई कोनी होगी। पर राड़ बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खेंचे, कै साल हो गए बहू को। उठै जा है तो उन्नै कोनी जीण दे, उरै आवै है तो हमनै कोनी जीण दे, सुण ले तो फिर टैं टैं करेगी। किमे कोनी टैं टैं करे, उड़ै तमाशा बणा राख्या था इसने। रोटी बनवा दोगे? ना बेटा, मैं जाऊं, पाणी का टाइम हो रहा है, आज पाणी लगाणा जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाणे हों थे, कोनी रोटी खाणा। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ नै। ठीक। ठीक सै ना, जाऊं हूँ। हाँ बेबे, ठीक सूं, पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोड बरसी जाणा है? किसनै कहूंगी? कमलेश नै? ना, कोनी ले चालां, उसनै कह दिए संतरा नै, वा चाल पड़ेगी। कमलेश नै तो ना गाणा आवै, ना बजाणा आवै, ना नाचणा आवै, खामखा नै उड़ै बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे। और मैं तो इसी हूँ, मैं तो किसे की किमे कह ना करूँ। दादी। किसका? ए, ना बेबे, बहू जमा सूधी है, उनका तो कांडा में समाण आळी है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनका बहू आ रही है, इसी सबका हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? हो के था दादी, मैं पढ़न लाग रहा था, दिखदा कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़े तेरी। ओहो दादी, फिर तन्ने बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै। अर जब तो लाइट जा रही थी, ज्यां तै बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किम्मे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू ने। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेण दोगे मन्ने किमे? ए बेबे, एक बार पाछे बात करूँ पता सो, फोन काटूं, फिर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी ने तू दी सीधी, नू कह तेरी सासू, इसा तो तन्ने लखण सै, अर इसा तेरी महाराण ने सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्ने कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्ने कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़े बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्ने दादी गेल सै। मन्ने खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्ने ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया का पोता पोती नू आगा आगा हांडी जांगी, दादी का फेर मार ले, जब मैं नू देखेंगे आड़े बैठ गई ना, तो बस इसका गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी तो ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगो सा, जो है तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की डाल, अच्छा खा पी की माला डाला रवे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़ा भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ा ली गैल गैल। वा कौन पता सौ उस तै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ा आली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अरे इसे मारी मैं तन्ने पार्क में लेके आया हूँ, तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै नू भी कहती कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल कल। बाबू, मन्ने किम्मे जबान कोनी लड़ाई। अरे ना, मैं इसा किम्मे बोल्या। काम करण बैठा तो नू ली जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। थम रहे, सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किम्मे कहंदी दादी ने, ना ताम किम्मे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जाकर किम्मे कह दी ना इसते, तो या मुंह फुला लेगी, और फिर अड़े तै ठा के झोले और बग लेगी। ये गांव वाले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कहे, फिर आपां ने दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देनी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले, रबड़ की ढाल खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसका आगे, कोनी बोलती ने, मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारे जबान कोनी, या हमने जवाब कोनी देने आते? सबकी में आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वा ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ने, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पे 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवे। जब नू बेरा आपां ने यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्ने बेरा दादी तै किम्मे कहा होगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्या तरीका हो उसने? पैर छू बड़ी आशीर्वाद लेके अपना गोली किम्मे कहा तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तो रखना पड़ेगा, अपन नू काम कोनी चाले। इब तेरे ते मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, और फिर वो तेरी दादी किम्मे बोले, तेरी माँ किम्मे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर ने आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करे सै? ए माँ, किम्मे ना, काना में पैरण लाग रही थी। हाँ, ये तो पैर लिए ठीक सै, ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसलिए है या। उतरा क्यां तै कोनी, जी लगा के मांज दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बने, ये तो किम्मे ना बोली। कोई सुआद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी न्यारी सुणाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे ने किमे और ए करना पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरे। मैं कह्या करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए। हाँ, पूरा जच के बैठ गई, तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बना दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर ने जा रहे थे, तो मन्ने सोची। दादी, मेरा सर दुखे था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागे थी तेरे? एक गाड्डी जबान मारे जी तो किमे ना हो तेरे। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, न्यू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। और वे लत्ते धोने थे मेरे, सत्संग में जाना था मन्ने, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनका प्रेस भी करनी थी। तो सूख तो जान दे ना, तो फिर मैं एक काम करूँ माँ, ले के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर ए। बहाने चाहिए, किमे ना दुखे। और गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लिया पाछे तो आराम होए जागा। मेरे को नहीं हुंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़े आके ठा लेगी माँ ने। तो तेरी माँ के बता दवाई ले थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाए। कर तो बहुत सही थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तो मन्ने बता। हाँ भाई, पक्कू? अरे न्यू बता, के बात है? क्यों रो तू? मन्ने बता, तेरी माँ ने किमे कही है, तेरे बाबू ने किमे कहा है? दादा, माँ बाबू ने किमे कोनी कही। तो? और दादी ये 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमने सारा ने बेरा है, किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करे? अरे ये तेरे खेलण खाण के दिन सै, क्यों इस गृहस्थी के झमला में पड़ा तू? झमला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखा था, भीतर लेटा था मेरी माँ गोड्या में। अच्छा। गोली ले ली मन्ने, सर दबवाण लग रहा था। हाँ। उड़ै आके चै चै करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करदा हूँ तो 70 चीजां गिणूं, नू कर ले, नू कर ले। काम करूँ तो ढंग तै वो नहीं करण दे। अर फेर उलाहना भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगे आगे नाचदे हांडी जा है, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, और बड़ा आदमी का जो कह दिया करे ना, तो बुरा नहीं मान्या करे। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुना कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज के लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। और तन्ने मतलब एक है, तू तेरा पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जमा ए सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? और वो पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्ने। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपने बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्ने कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। ऐसे चाहिए लड़निया बराबर में। इब थाम ए लड़ो कोनी, कौन सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, और ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्ने या बात समझावै था। बस तो बेटा, या समझावै था ना, जो मैं कहने लग रहा ना, और इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्ने आगे कामयाब होना है, आड़े घर ही कोनी रहना। अर हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़े ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ले आऊंगा तन्ने पार्क में। आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 हर जूस पियाऊंगा तन्ने आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? प्रेस कोनी करी, देख ले, इतनी मस्ती है। माँ। हाँ। के करण लाग रही थी? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जा के आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है? इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की अर ना मेरी औलाद काम की। किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरे कौन खोसै भाई माँ तेरे पे? उरे भी टाइम पे मिलै रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिलै है। मन्नै इस घर में न्यू ना लागता अक मैं सासू भी बण रही हूँ। आवै है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब ए कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसनै, बतला लेगी तेरे गेल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्नै काटे जा, उठै माँ जबान तै मन्नै काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, न्यू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करै है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवै है, वा आके धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। मन्नै कदे न्यू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा न्यू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तै तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्नै। के? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है अर मन्नै कदे न्यू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब के होया बेरा है? लड़ाई करण आली चाहिए उसनै। तू एक काम कर, माथा मत ना मारै, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठै जा ना, उठै जाते मन्नै चैं-बै चैं-बै चाहिए, उरै आवै है, उरै चैं-बै चैं-बै चाहिए। तू एक काम कर, तू माँ गेल लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्नै लागै है यो घर सुधर जाएगा न्यू। फिर लड़ाई करया पाछै कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाइयां की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया देख, बाकी तो भगवान नै बेरा। तू करके देख, मैं खड़्या हूँ रे, मैं कित जाऊँ? भीतर कपड़े घालण लाग रही, उठै पहुंच जा। ठीक। के सै, यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्नै काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्नै कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्नै, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप, बोलो ना। मैं तो चाहूँ न्यू हूँ अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी ना, इसकै दो चार अच्छे धर दे। धर बढ़ा दे, सुन्नी हांडूं सूं मैं, अर यो सांड छोड़ राख्या है तन्नै। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करण लाग रही है यार? के सै, बीच में बोलण की जरूरत नहीं। अर तन्नै तेरा टिंगर जाम राख्या ना, तो छोरा मन्नै भी जाम राख्या है, सोच लियो थम ही। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारशी आया हो। तै इतना क्यों बोलण लाग रही, पागल हो रही है के? मन्नै कह दिया है ना, बीच में बोलण की जरूरत नहीं, भीतर हो ले चुपचाप, ना शाम नै टूक भी नहीं दूंगी मेरे तलाकी नै। हाँ, तू यो पकड़ तेरा झोला और चुपचाली जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्नै तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरे बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरे कह्या करूंगी? अच्छा, तेरे बाप नै मैं नौकरानी छोड़ राखी सूं आड़ै, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताईं जाण की? लागै सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोनी टिकै तू। सिर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सकै तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करै ना, थोथा चणा और बाजै घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानै तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। दोनों के भीतर फोड़ूं तेरा भोभरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बहाने डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पाणी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारै? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रह्या अक मन्नै क्यां का ज्ञान ए कोनी। माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। और तू, मेरे छोरे के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, इस जबान नै काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है। हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्ने? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग ते रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्ने ढंग ते रहना अक बेढंग ते रहना? मेरी बात सुन, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जैसे कि टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जाने तो तेरा बाप के घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अरे तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरा आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढूंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछा है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, और यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरा बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी हो ली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का मंत्र लागे सै, छिपकली सी, कितनी बोला सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब किया क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी? बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवा है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीचे खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। तू माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया कर बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तो हम दोनों कोनी टिकदी, मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याना, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी, देखिए ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्ने, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया करे। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दे, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोले इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्नै तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसनै तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उननै प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुलगी, फिर तन्नै गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, इब वा मन्नै गाल बकेगी, तू उसनै कोनी समझा सकै अक माँ का तो बोल इसा है, कह्योड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस नै समझाऊं? मेरी समझाई तू मानै सै, वा मानेगी? लुगाई जात होवै नू सै, आदमी तो भीत बिचाळै फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं अर पाल पड़ोस की ओड ओड कर दी है थमी। मन्नै तो कदे किमी कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गी थमनै, अर लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्नै राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछै, पीछे तम के करो, मन्नै के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्नै समझा दे, ऊपर नू ना कहिए किमे भी। अर बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये दो रोटी दूभर हो रही हो तो थमनै। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा नै माँ कदे बोझ लाग्या करै के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमनै समझावै है ना, नुए उसनै समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसनै बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसनै, हैं? बेटी बेटी करके पागल हो ही रहूं सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लाग गी। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाळै फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कहै सै, मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर रात तन्नै बेरा है, आजकल आली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़दी ए दिखै सै उननै। हाँ, और आवै के सै, बस अड़ै बोल्या करै, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, अर जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्यां तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारै आगै माथा मारण का कोई फायदा कोनी, मैं चाचा नै बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे तै, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसनै, अर बुला ले, मेरे में के कमी है बता। अर इन पड़ोसियां नै भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़ै टांग राखी सै, खामखा नै चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ै। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्नै ठा लिए। आदमी नै के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर नै आऊं था, मन्नै के ऑस्ट्रेलिया जाणा था। घर नै तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता कि किमे काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे हारी बीमारी हो रही हो तो घर में। तै तो इस तरह करै है, जणू रिश्ता आले आ रहे थे अर मैं था कोनी छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछै कर लिए, जो रिश्ते बण रहे हैं अर बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोनी टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा रख्या, अर चाचा आया था, नू कहवै था विक्की नै लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाणा ही कोनी पावै, ना फोन ठावै। सही करया मन्नै फोन कोनी ठाया, नहीं तन्नै बेरा ना फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्नै खाण ना होगी। इसतै बढ़िया तो उरै सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसनै आई नै, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा नै घर बर्बाद करै उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपणा घर भला, इसतै भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में ही जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्नै के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में तै बालक तन्नै शहर में लिया है, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाल ए रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करै नी, क्यां नै माऊं था? हाँ। ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली सै, अर इसा ठा ली सै तू मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है, मेरी माँ कै तो हो जाए कब्जी, अर जब ती लड़ाई नी मचा ले ना, इतना पेट साफ होवै कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, ये तेरी माँ की बाण सै ना, ये छुट्टे कोनी। नू कहा करै बाण आले की बाण ना छुट्टे, चाहे कितने वेद पढ़ा ले, अर तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ नै कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा आया सै आड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्नै समझा सकूं, बालकां के कहूं, बालकां तो कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही नै बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यू बसा दिया मन्नै। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूं हूं कि मेरे भाई नै गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमनै ही भतेरी दे लेवै, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावै। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवै। कद लग बर्दाश्त करें? आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारे आगे इतनी बोले है, तो सोचो, मेरे आगे कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद कोनी सुणे। अर या तो बिराणी जाई है, बोलेगी जब पाणी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्नै के कर दिया इसा न्यारा ए? देख भाभी, तू मन्नै दबाण की कोशिश ना कर, सोम बोल के, गाम कोनी यो, शहर सै, अर तमाशा ना बणाऊं छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बणांदी, फेर ये जरूर बणाण लाग रहे सैं। के बणा दिया भाभी? तन्नै कितनी ए कह द्यां, पर तेरे समझ में कोनी आवे। उस बड़ला गंद रहा करदी ना, उड़ै नू तन्नै लठ बजाए रख दी, ये छोटला गन आगे पड़ गई, आड़ै भी वाए कहाणी तेरी। फिर छोरे माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्नै और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै नू ए रहण दे चाचा, तो है ना मेरा, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ नै मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो क्या छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां नै तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्नै भी। मैं तो सुलझाण आया था, मैं कहा बालकां रोळा समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा मन्नै सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डैडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्नै कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसैनू सै, जरूरी था यो भी बुलाणा, मैं चली जांदी। मैं तो घर तै फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्नै तो काम कोनी। अर मन्नै दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी तै, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करणा जरूरी हो इसनै, अर वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़्या करदी जणू। इब तू तो मानना कोनी माँ, अगली तो नू कहै मैं तो तलाक दे के जांदी रहूंगी, पता क्यूकर डाट लूं उसनै। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो तेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूं तो मेरी या ना, तेरे पाँव में किमे जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। घर में बड़ी बड़ी नू आया करें, अक समझाओ बालकां नै, लेकिन ना, माँ तो दूनी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने दिन चुप रहेंगे? अर चाचा तो हमने बुला रख्या है, जिद बोले सै चाचा आगे, जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है यो, यो तो फैसले करेगा इबे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां नै, के परिवार हो है। अरे इसनै न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़ै, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़ै। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़ै चल विक्की कन रह जी। चाल। चालूं सूं मैं, के आड़ै जड़ गाडूं सूं। ठा ले ओ तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दी मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल खड़ा। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी की उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोन रह रही चाचा, लेकिन ये काश है ना, मैं इब ड्यूटी बताऊं, सारे दिन नुए कोतक बाज जाए। पहले तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए, इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा तू दोनों बुआ तेरी तो कुआड़ का मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकदा किमे भी, ना किलकी मार सकदा अर ना बोल सकदा। भैया मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़ै काट दे भी, बाकी टिकट कोनी आ। ये भी चारा भी के है, ये नुए है, 5-6 महीने उन्ने काट दे, 5-6 महीने आड़े काट दे, नुए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छुट्टे कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कोन बदले के में। ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुढ़ा माणस सै, बालक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। पर लेकिन वो दो लेना, चाचा जब बुलाना पड़ेगा घणा, तो यो है। सही काम चल जाएगा, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, अर तो रोला मचाए के ना। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है भाई। के होगा भाई, तमने तो बेरा है। कुत्ता बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मखा चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़ै रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी। चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? आने के ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ू था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था? नु कह माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा? उल्टी बात करण लाग रही। नु कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और आपस वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। वनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी। फिर वो श्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा, तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूं फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का? मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा ने दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़का कदे न फिर कुत्तक बाजर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चालदी बने। कोई किम्मे कोनी करे, इब ठीक सै, आओगी नहीं, चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्ने बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखेंगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना इनका, किधर का बैठ जाए ना। ठीक है। जल्दी बना ले रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दी। और इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे कलह है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तने। हाँ, मन्ना समझाई जा बस, उन बालकां ने किम्मे ना कहिए। उन बालकां ने के कहूँ, वो तो बालक सैं, टाबर भाज जाएंगे, किम्मे कह भी देंगे तो, और तड़कै वो अपने स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे ने, जितने कोन दे किसे ने, आ जा आगे ने, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख लिए। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमियां के मेले लाग्या करे। हाँ, अच्छे आदमी, कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। थोड़ा मोड़ा आगे ने चाल, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़सी भर दूंगी। मैं तो नू सोचूं, भगवान को गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेवणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्ने और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबसे बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस आला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली, शाम आओगी 5 बजे। 5 बजे आली माँ जा मैं तो, तेरे पर गेली आन तो ठीक था। आ ली ते, गेला आन ठीक था। ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्नै बेरा मन्नै डर लाग्गै है। हे भगवान, इस तरह आराम तै और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फेर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे दो लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा तीन लाग जाओ, कोई आंट कोनी। चाले करगी भाभी तैं भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बात, देखे नहीं इतनी बार में। आराम तै चलाओ, देख ले। के बिजली पड़गी, तन्नै कोनी गेरूं, मन्नै केस कोनी लगवाणा मेरे ऊपर है, ए तन्नै गेर की। तू तो गेर के बतेरा राजी है, फेर न्यू ना मरूं। ए, मर जा ना तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू पूछा, घर आ गया। घर तो आ गया। ये गाड़ी किसकी खड़ी सै आड़ै? मन्नै के बेरा, तेरे छोरे ने ले राखी होगी। हाँ, हाँ, छोरे ने ले राखी होगी। जरूर पड़ोसियां की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी आड़ै। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़ै भी नहीं हुए, तेरे चरित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चला रहा है, अरे फालतू नहीं बोलेगा। मैं तो थोड़ा मैं चुप रही, इसका मतलब यो कोनी कि मेरे मुंह में जबान नहीं कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, कितनी ये बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर नै हो लो, क्यों आड़ै तमाशा दिखाओ? आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बढ़िया नै कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे नै। तो चुप चला रही है। ये सारे देखण लागे भाभी, चल नै। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्याहें का लक्षण कोनी। ताता पाणी पी लियो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, काला मुंह वाला, फिर तो मैं पाणी ये पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाणा? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई नै तन्नै 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुणावै, अर आड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, अर इब आगी वे बन्नो कि मैं खाण ना देवां ना, पीण ना देवां ना, अर कह दे तो बस न्यू कह सै हो जा शुरू आंदी है। थारे तै आच्छी तो एक टींगरी हो जा रै ना, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी भी, आके तो खड़ी हो जा रै आड़ै। टींगरी बरगी है, उन्हें ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होने का तो। चुप होणा सीख्या कोनी तेरी माँ नै, बोलणा बोलणा सीख राख्या, अर श्यामला बोलण लाग जा, तू उसनै खा जाए काचा नै। मेरा मुंह का ना चेपी ला दो, अर चेपी का के हुआ तो उतर जाएगी, सीम दे सुई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के ल्याऊं चाह दोबारा। शांत हो जा। और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण ना हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी, चाह पी ले के बिजली पड़ी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवाणी तने, हैं? आंदे साथ मांजना मार दिया तने, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे तो इसी बात शर्म तेरे कोनी। मेरे कान जाड़ी पीसे। जाड़ी पीसे। बीच में बोलना जरूरी सै तन्ने तो। मैं बीच में कुणबा का सूं, को दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्ने तो कोनी चीज पसंद आओ तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्ने तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्ने ले बैठे कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नू ए रहोगी, जीऊंगी तना लगे। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी आने? मेरे क्या के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्ने को बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां ने भरोसा है, मन्ने कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजना मार दे है, के मतलब है भाभी हो? इस तरह से कह दे, बड़्या ना करया कर म्हारे घर में। ताती सै कदे मुंह जला ले। ओह, चाह तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। तुम जानो तेरी माँ। ओहो, इब दे मरोड़ियो। चुप, चलो बैठ जा, चाह पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे तै किमे कह दी के? कहने नै तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह वाला, कदे पीला मुंह वाला, कदे हांडी से पेट वाला। ये डायलॉग मार तेरी माँ, शर्म आनी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर में देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। अरे, यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैम, 24 वाला चौतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्ने। हाँ। चाह खिंडा दी थी। मन्ने के करे बेरा भीतर जाके। वाए चाह है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर लिया मैं। बेटा, मैं जानू सूं, जानू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी, बता। तो या बात तो सोचनी चाहिए, गुस्सा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वाए चाह थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई कोनी होगी। पर राड बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा रे, के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खेंचे, कै साल हो गए वो। उठै जा है तो उननै कोन जीण दे, उरै आवै है तो हमनै कोन जीण दे, सुण ले तो फिर टैं टैं करेगी। किम्मे कोन टैं टैं करे, उड़ै तमाशा बणा राख्या था इसनै। रोटी बणवा दोगे? ना बेटा, मैं जाऊं, पाणी का टाइम हो रहा है, आज पाणी लगाणा जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाणे हों थे, कोनी रोटी खांदा। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ नै। ठीक। ठीक सै ना, जाऊं हूँ। हाँ बेबे, ठीक सूं पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमी पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोड बरसी जाणा है? किसनै कहूंगी? कमलेश नै? ना, कोनी ले चालां, उसनै कह दिए संतरा नै, वा चाल पड़ेगी। कमलेश नै तो ना गाणा आवै, ना बजाणा आवै, ना नाचणा आवै, खामखा नै उड़ै बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे, और मैं तो इसी हूँ, मैं तो किसे की किमी कह ना करूँ। दादी। किसकै? ना बेबे, बहू जमा सूधी है, उनकै तो कांड्यां में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनकै बहू आ रही है, इसी सबकै हो। काम करो दादी, मैं दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़ण लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़ेतरी। ओहो दादी, फिर तन्नै बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै, और जब तो लाइट जा रही थी, ज्यां तै बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किम्मे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू नै। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेण दोगे मन्नै किमे? ए बेबे, एक बार पाछै बात करूँ पतासो, फोन काटूं, फेर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी नै दूधी सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्नै लखण सै, अर इसा तेरी महाराण नै सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्नै कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्नै कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बाहर तो कड़ै बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्नै दादी गेल सै। मन्नै खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्नै ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़ै बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया के पोता पोती न्यू आगा आगा हांडी जांगी, दादी का फेर मार ले, जब मैं न्यू देखेंगे आड़ै बैठ गई ना, तो बस इसकै गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़ै आड़ै रोटी खाऊंगी दाऊं ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा, जे तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल अच्छा खा पी के माला डाला रवे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ, नहा लूँ, सत्संग में जाऊंगी थोड़ी सी। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़ै भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ै आ ली गैल गैल। वा कौन पता सौ उसतै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आ ली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ै आ ली गैल गैल। बेटा, मन्नै बेरा है इन बातां का। अरे इसे मारी मैं तन्नै पार्क में लेके आया हूँ, मन्नै तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै न्यू भी कहवै थी कि तन्नै जबान लड़ाई उसके गैल काल। बाबू, मन्नै किम्मे जबान कोनी लड़ाई। अरे ना मैं इसा किम्मे बोल्या। काम करण बैठा तो न्यू बोली जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। तम रे सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्नै एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्नै समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्नै बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ नै कहूँ हूँ तो ना तो माँ किम्मे कहंदी दादी नै, ना ताम किम्मे कहंदे, तो किसे नै तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्नै बेरा है, जे अगर किम्मे कह दी ना इसतै, तो या मुंह फुला लेगी, अर फेर अड़ै तै ठा के झोले अर बग लेगी। ये गांव आले बैठे ना, ये सारे किसे नै कुछ कोनी कहे, फिर आपां नै दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्नै बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देणी, और उन बातां नै फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसके आगे, कोनी बोलती नै, मैं कोनी बोलता नै, क्यों? म्हारै जबान कोनी, या हमनै जवाब कोनी देणे आते? सब किम्मे आता होगा। तू समझ जा इस चीज नै, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वा ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर नै नहीं पढ़ा जाता ना, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठै जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पै 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठै बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवै है। जब नू बेरा आपां नै यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्नै बेरा दादी तै किम्मे कहोगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्यां तै कहो उसनै? पैर छू, बड़ी आशीर्वाद लेके अपना गोली। किम्मे कहो तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो। समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तै राखणा पड़ेगा, अपन नू काम कोन चाले। इब तेरे तै मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, अर फिर तेरी दादी किमे बोले, तेरी माँ किमे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर नै आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करै सै? ए माँ, किमे ना, कानां में पैरण लाग रही थी। हाँ, ये तो पैर लिए ठीक सै, ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसी है या। उतरै क्यां तै कोनी, जी लगा के मांज, दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बणै, ये तो किम्मे ना बोली, कोई सुवाद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुणाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे ने किमे और ए करणा पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरै। मैं कह्या करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ माँ। उरै जच के बैठ गई, तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बणा दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर नै जा रहे थे, मन्नै सोची। दादी, मेरा सर दुखै था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागै थी तेरै? एक गाड्डी जबान मारै जी तो किमे ना हो तेरै। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, न्यू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बणा दूँ चा। बणा दूँ। और वे लत्ते धोणे थे मेरे, सत्संग में जाणा था मन्नै, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनकै प्रेस भी करणी थी। तो सूख तो जाण दे, ना तो फिर मैं एक काम करूँ माँ, ल्याई के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर ए। बहाने चाहिए, किमे ना दुखै। अर गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लिया पाछै तो आराम होए जागा। मेरे कोनी हुंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़ै आके ठा लेगी माँ नै। तो तेरी माँ के बता दवाई लेणी थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाई बे। कर तो बहुत सही थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तू मन्नै बता। हाँ भाई, पक्कू? अरे न्यू बता, के बात है? क्यों रो तू? मन्नै बता, तेरी माँ नै किमे कही है, तेरे बाबू नै किमे कहा है? दादा, माँ बाबू नै किमे कोनी कही। तो? और दादी ये 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमनै सारां नै बेरा है, किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करै? अरे इब तेरे खेलण खाण के दिन सैं, क्यों इस गृहस्थी के झमेला में पड़ा तू? झमेला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखै था, भीतर लेट्या था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्नै, सर दबवाण लाग रहा था। हाँ। उड़ै आके चै चै करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करता हूँ तो 70 चीजां की, नू कर ले, नू कर ले, काम करूँ तो ढंग तै वो नहीं करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगै आगै नाचदे हांडी जा हैं, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, अर बड़ा आदमी का जो कह दिया करै ना, तो बुरा नहीं मान्या करै। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुण्या कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज कै लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्नै मतलब ए के है, तू तेरा पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जम्मा ए सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? अर वो भी पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्नै। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपनै बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। ये घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्नै कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसकी रोटी हजम कोनी हो। ऐसे ना चाहिए लड़निया बराबर में। इब थाम ही लड़ो कोनी, कौन सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, और ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्नै या बात समझावै था। बस तो बेटा, यही समझावै था ना, जो मैं कहने लग रहा ना, और इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्नै आगे कामयाब होना है, आड़ै घर ही कोनी रहना। अरे हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, अड़ै ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्नै पार्क में, आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 हर जूस पियाऊंगा तन्नै आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? परहेज कोनी करी, देख ले, इतनी मस्ती है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जा के आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की और ना मेरी औलाद काम की। किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरै कौन खोसै भाई माँ तेरे पे, उरै भी टाइम पे मिले रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिले है। मन्नै इस घर में नू ना लागता अक मैं सासू भी बन रही हूँ। आवे है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब है कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसने, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्ने काटे जा, उठे माँ जबान तै मन्ने काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, नू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करे है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवे है, वा के धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। नू कह मन्ने कदे नू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा नू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तै तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। के? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है और मन्ने कदे नू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब क्या होया बेरा है? लड़ाई करने वाली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मत ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठे जा ना, उठे जाते मन्ने चैबे चैबे चाहिए, उरा आवे है, उरा चैबे चैबे चाहिए। तू एक काम कर, तू माँ आगे लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्ने लागे है यो घर सुधर जाएगा नू। फिर लड़ाई करया पाछा कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाई की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया देख, बाकी तो भगवान ने बेरा। तू करके देख, मैं खड़े आऊं रे, मैं कित जाऊं? भीतर कपड़े घालण लाग रही, उठे पहुंच जा। ठीक। के सै? यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्ने काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्हें कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्ने, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप? बोलो ना, मैं तो चाहूँ न्यू अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी ना, इसका दो चार अच्छे धर दे। धर बढ़ा दे, सुन्नी हांडूं सूं मैं, और यो सांड छोड़ रख्या तन्ने। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करने लाग रही है यार? के सै? बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्ने तेरा टिंगर जाम राख्या ना, तो छोरा मन्ने भी जाम राख्या है, सोच लियो थम। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारिश आया हो। तै इतना क्यों बोलने लाग रही, पागल हो रही है के? मैंने कह दिया है ना, बीच में बोलने की जरूरत नहीं, भीतर हो ले चुपचाप, ना शाम ने टूक भी नहीं दूंगी मेरा तलाकी ने। हाँ तू यो पकड़ तेरा झोला और चुपचाप जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्ने तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप ने मैं नौकरानी छोड़ राखी सूं आड़े, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताई जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोनी टिके तू। सिर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सका तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करे ना, थोथा चणा और बाजे घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानना तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। जा सागे भीतर, फोड़ूं तेरा भोभरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, माफ करिए। बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है। कम तै कम इस बार डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू ए थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पाणी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारै? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा अक मन्नै क्याहें का ज्ञान ए कोनी। माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। अर तू, मेरे छोरे के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, जबान नै काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझै ए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्नै? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग तै रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्नै ढंग तै रहणा अक बेढंग तै रहणा? मेरी बात सुणे, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जै इस घर में टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जा नै तो तेरे बाप के घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरे आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी करण लाग रही सै, यो सारा ढुंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पहुंचावे है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, और यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सारा दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरे बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाट गए, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी हो ली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का मन कर लाग सै। छिपकली सी, कितनी बोलै सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी, बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवा है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीचे खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीचे खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया करे बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा, तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ। जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है, मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तम दोनों कोनी टिकदी। मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याना, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी। देखिए, ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्हें, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया कर। ठीक सै, मैं न्यू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुलगी, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, ये वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाला फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दिए थमी। मन्ने तो कदे किमी कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लागी थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू हूँ माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये तो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ना माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो रही हूँ, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाला बस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै, मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर तन्ने बेरा है, आजकल वाली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़ दिए दिखे सै उनने। हाँ, और आवे के सै, बस अड़े बोल्या करे, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्यां तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारे आगे माथा मारण का कोई फायदा कोनी। मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे ते, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ा है। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर ने आऊं था, मन्ने ऑस्ट्रेलिया जाना था। घर ने तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता किमे काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे हारी बीमारी हो रही हो तो घर में। तो इस तरह करे है, जणू रिश्ता आले आ रहे थे और मैं था कोन छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछे कर लिए, जो रिश्ते बन रहे हैं और बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, ये माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोन टिकदी। आज फिर उड़ै खुंड बजा रख्या, और चाचा आया था, नू कहवा था विक्की ने लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाना ही कोनी पावे, ना फोन ठावे। सही करे मन्ने फोन कोन ठाया, नहीं तन्ने बेरा ना फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्ने खाण ना होगी। इससे बढ़िया तो उरे सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसने आई ने, अरे रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा ने घर बर्बाद करे उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपना घर भला, इससे भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में है जिब तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्ने के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में थे बालक तन्ने शहर में लियाए, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाल रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करे नहीं, क्यां नै मैं आऊं था? हाँ। मन्ने ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली ए सै, और इसा ठा ली सै तू, मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है। मेरी माँ कै तो हो जाए कब्जी, और जब ताईं लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होवै कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, या तेरी माँ की बाण सै ना, या छुट्टे कोनी। न्यू कहा करें, बाण आले की बाण ना छूटे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ ने कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा है साड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्ने समझा सकूं, बालकां में के कहूं, बालकां में तो कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही ने बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यूए बसा दिया मन्ने। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई ने गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमने ही भतेरी दे लेवे, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावे। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवे। कद लग बर्दाश्त करें, आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारै आगै इतनी बोलै है, तो सोचो, मेरै आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद ए कोनी सुणे। अर या तो बिरानी जाई है, बोलेगी जब पाणी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्ने के कर दिया इसा न्यारा ए? देख भाभी, तू मन्ने दबाण की कोशिश ना करे, सोम बोल के। गाम कोनी यो, शहर सै, अर तमाशा ना बनाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बनांदी, फेर ये जरूर बनाण लाग रहे सैं। के बना दिया भाभी? तन्ने कितनी ए कह द्यां हम, पर तेरे समझ में कोनी आवे। उस बड़ला गेल रहा करदी ना, उड़ै न्यू तन्ने लठ बजाए राखदी, इस छोटला गेल आके पड़ गई, आड़ै भी वाए कहानी तेरी। फेर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्ने और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? और जै न्यूए रहण दे चाचा, तो है ना, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ ने मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो के छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां ने तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्ने भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बालकां रोला समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा ए मन्ने सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डांडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे। तेरी दादी के लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्ने कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसै न्यू सै, जरूरी था यो भी बुलाणा, मैं चली जांदी। मैं तो घर ते फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्ने तो काम कोनी। अर मन्ने दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जब तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी ते, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करना जरूरी हो इसने, और वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़या करदी जणू। ए, तू तो मानना कोनी माँ, अगली तो न्यू मैं तो तलाक दे के जांदी रहंगी, पता क्यूकर डाट ली उसने। ले बोल, उजाड़ दी इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो तेरा ए दुख सै ना, मैं चली जांगी। मैं तेरा आगे हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूँ तो मेरी या ना, तेरे पाँव में की मैं जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जांगी। घर में बड़ी बड़ी न्यू होया करें, अक समझाओ बालकां ने, लेकिन ना, माँ तो दूनी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने एक दिन चुप रहेंगे? और चाचा तो हमने बुला रखा है, जिद बोले सै चाचा आगे, जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है, यो तो फैसले करेगा ही बे। भाई, तेरी माँ कोन समझे इन चीजां ने, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़ै, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़ै। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़े चल विक्की कन रह जी, चाल। चालूं सूं मैं, के आड़े जड़ गाडूं सूं। ठा ले तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दिए मोटरसाइकिल पर ए। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल रहियो। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी की उम्र रह रही सै बेटा? मर तो कोनी रही चाचा, लेकिन ये काश है ना, मैं इब ड्यूटी पै हूँ, सारे दिन नुए कोतक बाजै है। पहली तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए। इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पै। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों वतरी तू कुआड़ का मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकदा किमे भी, ना किलकी मार सकदा अर ना बोल सकदा। बता, या मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़ै काढ दे विक्की, बाकी टिकै तो कोनी आ। नहीं, भी चारा भी के है, ये नुए है, 5-6 महीने उन्ने काढ दे, 5-6 महीने आड़ै काढ दे, नुए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, या छुट्टै कोनी। कितना ही समझा ली तू, या लकड़ियां में जाके छूट सकै सै, और कोनी बदलै किमे। कोई ना ले, आप तो न्यू सोच लेंगे, बुड्ढा माणस सै, बाळक बरगा दिमाग हो जाया करै कई बार। पर लेकिन वो हद हो ले ना चाचा, जब बुलाणा पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल रहा है, यो तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, आड़ै तो रोला मचाया किने। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई माँ का भी, मजाक नहीं है रे। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़ै रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी। चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काढ दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ूं था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे, फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था, नु कह माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा, उल्टी बात करण लाग रही। नु कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और हाँ पाछे वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। वनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी, फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है, समझ गया? और जब घर में प्यां प्यां होण लाग जा, तो बालक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूँ फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का? मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा ने दाऊ सुथरी ढाल समझा दिए। तड़का कदे फिर कुत्तक बाजर आड़े लोग तमाशा देखण, फिर या झोला ठा के चालदी बने। कोई किम्मे कोनी करे, इब ठीक सै, आओगी ना, इब चाचा समझा के ले आया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्ने बात ना बांध्या नहीं करे, छोड़ दिया करे उसने। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता, और समझा के भी देख ली थी चाचा ने। यार, तू मन्ने एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तने बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। और वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेने दे, चुप रवांगे, देखेंगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ये देखिए। नींबू पानी बनाना इनका, किधर का बैठ जाए। ठीक है। जल्दी बना ले ये रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़े काट दिया, उड़े थोड़ा फालतू टाइम काट दी। और इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे कलह है ना, कदी सा गुल खिला दी, कौन सा कौन सा पाँव ऊपर न कर गया ना, तो मुश्किल हो जाएगी तने। हाँ, मन्ना मन्ना समझाई जा बस, उन बाळकां ने किमे ना कहिए। उन बाळकां ने के कहूँ, वो तो बाळक सैं, टाबर भाज जाएंगे, किमे कह भी देंगे तो, अर तड़कै अपणे स्यामी बोल गए ना तो मुश्किल हो जाएगी तन्ने। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे नै, जितने कोन देवै किसे नै, आ जा आगे नै, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख लिए। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमियां के मेले लाग्या करें। हाँ, अच्छे आदमी। हाँ। कसूते अच्छे आदमी होता मी। तू अच्छी, हे भगवान। बड़ा मोड़ा आगे नै चाल, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़सी भर दूंगी। मैं तो न्यू सोचूं, भगवान कोए गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्ने मार के राजी है, फिर उड़े टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेऊणी, तन्ने मार के राजी कोनी मैं। तो? तन्ने तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्ने और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्ने। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली सा ना होगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आण तो ठीक था। आ ली तै, गेला आण ठीक था। ठीक सै, जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्ने बेरा मन्ने डर लागे है। हे भगवान, इस तरह तो और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे 2 लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा 3 लाग जाओ, कोई आंट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बार, देखे नहीं तेरी बार में। आराम तै चलाओ, देख ले, के बिजली पड़गी, तन्ने कोनी गेरूं, मन्ने केस कोनी लगवाणा मेरे ऊपर है, तन्ने गेर की। तू तो गेर के बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू कुछ, घर आ गया। घर तो आ गया। हाँ। ये गाड़ी किसकी खड़ी साइड है? मन्ने के बेरा, तेरे छोरे ने ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरे ने ले रखी होगी। जरूर पड़ोसियां की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी अड़े। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़े भी नहीं हुए, तेरे चलित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चला रहा है, अड़े फालतू नहीं बोलेगा। मैं तो थोड़ा मैं चुप रही, इसका मतलब ये कोनी कि मेरे मुंह में जबान है कोनी। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, कितनी ये बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर नै हो लो, न्यू आड़े तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बुढ़िया ने कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे नै। तो चुप चला रही है। ये सारे देखण लागे भाभी, चल ले। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्याहें का लक्षण कोनी। ताता पाणी पी ल्यो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, काला मुंह वाला, फिर तो मैं पाणी ये पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाणा? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई ने तने 2 मिनट कोनी हुई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुणावे, अर अड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, अर इब आगी वे बन्नो, किमे खाण ना देवे ना, पीण ना देवे ना, अर कह दे, तो बस न्यू कह हो जा शुरू आंदी है। थारे तो आच्छी तो एक टींगरी हो जा ने, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी भी, आके तो खड़ी हो जा अड़ै। टींगरी बरगी है, वा उन्हें ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होने का तो। चुप होणा सीख्या कोनी तेरी माँ ने, बोलणा बोलणा सीख राख्या है। आ श्यामला बोलण लाग जा, तू उसने खा जाए कच्चा ने। मेरे मुंह कै ना चेपी ला दो, अर चेपी का के हुआ तो उतर जाएगी, सीम दे सुई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के लाऊं चाह दोबारा। शांत हो जा, और इसी शांत, बस बोलो ना, कह दे तो खाण ना हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट होगी तै। चाह पी ले के बिजली पड़ी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवानी तने, हैं? आंदे साथ मांजना मार दिया तने, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे तो कंजाड़ी शर्म तेरे कोनी। मेरे कंजाड़ी पीछे है। पीछे। बीच में बोलना जरूरी सै तन्ने तो। मैं बीच में कुणबा का सूं, कोए दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्ने तो कोनी चीज पसंद आओ तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्ने तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तने ले बैठे ही कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नुए रहोगी, जीऊंगी इतना लगे। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्यां के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्ने कोए बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां ने भरोसा है, मन्ने कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजना मार दे है, के मतलब है भाभी हो? इस तरह से नहीं कह दे, बड़्या ना करे कर म्हारे घर में। ताती सै कदे मुंह जला ले। ओहो, चाह तो या है बेटा। चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। तम ही जाणो और तेरी माँ जाणे। ओहो, इब दे मरोड़ी यो। चुप, चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे तै किमे कह दी के? कहण नै तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह वाला, कदे पीला मुंह वाला, कदे हांडी से पेट आला। ये डायलॉग मार तेरी माँ, शर्म आणी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर में देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैं 24 आला चौंतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा, इब एक बात बता मन्ने। हाँ। चा खिंडा दी थी। मन्ने के करे बेरा भीतर जाके। वा ए चा है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर ले। बेटा, मैं जाणू सूं, जाणू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी बात। तो या बात तो सोचनी चाहिए, उस चा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वा ए चा थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई कोनी होगी। पर राड़ बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा, के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खींचे, कै साल हो गए बहू को। उठै जा है तो उनने कोनी जीण दे, उरै आवै है तो हमने कोनी जीण दे। सुण ले तो फिर टैं टैं करेगी। किमे कोनी टैं टैं करे, उड़ै तमाशा बणा राख्या था इसने। रोटी बनवा दोगे? ना बेटा, मैं जाऊं, पाणी का टाइम हो रहा है, आज पाणी लगाणा जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाणे हों थे, कोनी रोटी खाणा। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ ने। ठीक। ठीक सै ना, जाऊं हूँ। हाँ बेबे, ठीक सूं पतासो, तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोड बरसी जाणा है? किसने कहोगी? कमलेश ने? ना, कोनी ले चालां, उसने कह दिए संतरा ने, वा चाल पड़ेगी। कमलेश ने तो ना गाणा आवे, ना बजाणा आवे, ना नाचणा आवे, खामखा ने उड़े बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे, और मैं तो इसी हूँ, मैं तो किसे की किमे कहा ना करूँ। दादी। किसका? ए, ना बेबे, बहू जमा सूधी है, उनका तो कांड्यां में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनका बहू आ रही है, इसी सब का हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़न लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सब पढ़े तेरी। ओहो दादी, फिर तन्ने बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै, और जब तो लाइट जा रही थी, जा तो बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किमे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू ने। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेने दोगे मन्ने किमे? ए बेबे, एक बार पाछे बात करूँ पतासो, फोन काटूं, फिर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी ने दूधी सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्ने लखण सै, अरे इसा तेरी माँ राण ने सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्ने कल कॉलेज में जमा करवाणा है, कल कॉलेज में जाणा है, मन्ने कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़े बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्ने दादी गेल सै। मन्ने खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्ने ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया का पोता पोती न्यू आगा आगा हांडी जांगी, दादी का फेर मार ले, जब मैं न्यू देखेंगे आड़े बैठ गई ना, तो बस इसका गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी तो ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आकाश। आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा। जे तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल अच्छा खा पी के माला डाला रवे, क्या का दुख थोड़ी सै, फिर ना। ए, मैं भी जाऊँ नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी देर। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़ा भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ै आ ली गैल गैल। वा कौन पता सौ उसतै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आ ली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ै आ ली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अरे इसे मारी मैं तन्ने पार्क में लेके आया हूँ, मैं तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै न्यू भी कह थी कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल कल। बाबू, मन्ने किमे जबान कोनी लड़ाई। अरे ना, मैं इसा किमे बोल्या। काम करण बैठा तो न्यू बोली जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। तम रे सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किमे कहंदी दादी ने, ना तो हम किमे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जाकर किमे कह दी ना इसतै, तो या मुंह फुला लेगी, अर फेर अड़े तै ठा के झोले अर बग लेगी। ये गांव आले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कहें, फिर आपां ने दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देणी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसके आगे, कोनी बोलती ने। मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारे जबान कोनी, या हमने जवाब कोनी देने आते? सब किमे आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक सै, तै बोलेगा तो वो ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ना, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पै 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवे। जब नू बेरा आपां ने यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्ने बेरा दादी तै किमे कहोगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्यां तै कहो उसने? पैर छू बड़ी, आशीर्वाद लेके अपना गोली। किमे कहो तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तो रखना पड़ेगा, अपन नू काम कोन चाले। इब तेरे ते मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, और फिर तेरी दादी किमे बोले, तेरी माँ किमे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो वे चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर ने आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करे सै? ए माँ, किमे ना, काना में पहरण लाग रही थी। हाँ, ये तो पहर लिए, ठीक सै। ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसी है या। उतरा क्यां तै कोनी, जी लगा के मांज दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बने, ये तो किम्मे ना बोली। कोई सुवाद आली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुनाई थी, फिर भी कुछ ना बोली या। किमे ने किमे और ये करना पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरे। मैं कह्या करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ। पूरा जच के बैठ गई, तेरे तै न्यू कोनी अक दो घूंट चा की बना दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर ने जा रहे थे, मन्ने सोची। दादी, मेरा सर दुखे था, अर जब मैं आके लेट गया। के गोली लागत थी तेरे? एक गाड्डी जबान मारे जिब तो किमे ना हो तेरे। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै, नू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। और वे लत्ते धोने थे मेरे, सत्संग में जाना था मन्ने, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनका प्रेस भी करनी थी। तो सूख तो जान दे, ना तो फिर मैं एक काम करूँ माँ, ले के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर। बहाने चाहिए, किमे ना दुखे। और गोली ले ले ना। ले रखी दादी गोली। गोली लिया पाछे तो आराम होए जागा। मेरे कोनी हुंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़े आके ठा लेगी माँ ने। तो तेरी माँ के बता दवाई लेनी थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाई बे। कर तो बहुत थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तू मन्ने बता। हाँ भाई, पक्कू? अरे न्यू बता, के बात है? क्यों रो तू? मन्ने बता, तेरी माँ ने किमे कही है, तेरे बाबू ने किमे कहा है? दादा, माँ बाबू ने किमे कोनी कही। तो? और दादी ये 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का तो हम सारा ने बेरा है, किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करे? अरे इब तेरे खेलण खाण के दिन सै, क्यों इस गृहस्थी के झमला में पड़े तू? झमला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखा था, भीतर लेट्या था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्ने, सर दबवाण लाग रहा था। हाँ। उड़ै आके चै चै करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करदा हूँ तो 70 चीजां की नू कर ले, नू कर ले, काम करूँ तो ढंग तै वो नहीं करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगे आगे नाचदे हांडी जा है, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, अर बड़ा आदमी का जो कह दिया करे ना, तो बुरा नहीं मान्या करे। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुण्या कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज के लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्ने मतलब एक है, तू तेरा पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जम्मा ए सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? और वो पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्ने। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे को। अर दादा, आपनै बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्ने कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। ऐसे ना चाहिए लड़निया बराबर में। इब थाम ए लड़ो कोनी, कौन सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, और ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्ने या बात समझावै था। बस तो बेटा, यही समझावै था ना, जो मैं कहण लाग रहा ना, और इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्ने आगे कामयाब होणा है, आड़ै घर ही कोनी रहणा। अरे हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़ै ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्ने पार्क में, आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 अर जूस प्याऊंगा तन्ने आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? प्रेस कोनी करी, देख ले, कितनी मस्ती है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जा के आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की और ना मेरी औलाद काम की। किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरे कौन खोसै भाई माँ तेरे पे? उरे भी टाइम पे मिले रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिले है। मन्ने इस घर में नू ना लागता अक मैं सासू भी बन रही हूँ। आवे है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब है कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसने, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्ने काटे जा, उठे माँ जबान तै मन्ने काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, नू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करे है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवे है, वा आके धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। नू मन्ने कदे नू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा नू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। के? माँ भी रखी बोली है। हाँ। नू बोली मेरे घर में बहू है और मन्ने कदे नू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब के होया बेरा है? लड़ाई करने वाली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मात ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठे जा ना, उठे जाते माँ ने चैबे चैबे चाहिए, उरा आवे है, उरा चैबे चैबे चाहिए। तू एक काम कर, तू माँ के लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्ने लागे है यो घर सुधर जाएगा नू। फिर लड़ाई करया पाछा कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाई की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार मेरा तो आइडिया है, देखो, बाकी तो भगवान ने बेरा। तू करके देख, मैं खड़े आऊं रे, मैं कित जाऊं? भीतर कपड़े घालण लाग रही, उठे पहुंच जा। ठीक। के सै? यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्ने काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली, वो भांडे पड़े हैं, उन्हें कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्ने, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप? बोलो ना, मैं तो चाहूँ नू हूँ, अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी, ना इसका दो चार अच्छे धर दे। धर बढ़ा दे, सुन्नी हांडू सूं मैं, अर यो सांड छोड़ रख्या है तन्ने। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करण लाग रही है यार? के सै? बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्ने तेरा टिंगर जाम राख्या ना, तो छोरा मन्ने भी जाम राख्या है, सोच लियो थामी। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारशी आया हो। तो इतना क्यों बोलण लाग रही, पागल हो रही है के? मन्ने कह दिया है ना, बीच में बोलण की जरूरत नहीं, भीतर हो ले चुपचाप, ना श्याम ने टूक भी नहीं दूंगी मेरा तलाकी ने। हाँ, तू यो पकड़ तेरा झोला और चुपचाप ले जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। वो सुन ली है मंत्री, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप ने मैं नौकरानी छोड़ राखी सूं आड़े, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताई जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोन टेके तू। सर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सका तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करे ना, थोथा चणा और बाजे घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानना तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। जा सके भीतर, फोड़ूं तेरा घोबरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, माफ करिए। बेरा ना के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बहाने डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू ए थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पानी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारे? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा अक मन्ने क्यां का ज्ञान ए कोनी? माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। और तू, मेरे छोरा के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, इस जबान ने काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मने? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग ते रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मने ढंग ते रहना अक बेढंग ते रहना? मेरी बात सुन, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जैसे कि टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुनी जाने तो तेरा बाप के घरां रह रे, ब्याह करवाना जरूरी थोड़ी था। अरे तो काम भी करना पड़ेगा और सुननी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरा आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अर तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े। मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढूंढ मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछा है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, और यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। साबत दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरा बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। भतेरी होली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का जा ही रही। लागे सै, छिपकली सी, कितनी बोला सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब किया क्या करा। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं? तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी, बूढ़ी लुगाई सै, कह दे तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवै है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीची खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया करे बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है, मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तम दोनों कोनी टिकदी। मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याना, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी। देखिए, ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्हें, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया करे। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए, उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुलगी, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, इब वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाला फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दी है थमी। मन्ने तो कदे किमी कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गी थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर नू ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये दो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ने माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो ही रहूं सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लाग गी। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भीत बिचाला फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै मैं तो तलाक दे के जाऊंगी। इब बता, अर तन्ने बेरा है, आजकल वाली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़दे ए दिखे सै उनने। हाँ, और आवे के सै, बस अड़े बोल्या करे, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, और जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्याहें तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारे आगे माथा मारण का कोई फायदा कोनी, मैं चाचा ने बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे तै, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसने, और बुला ले, मेरे में के कमी है बता। और इन पड़ोसियां ने भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़े टांग राखी सै, खामखा ने चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़े। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फिर फोन करे तन्ने ठा लिए। आदमी ने के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर ने आऊं था, मन्ने ऑस्ट्रेलिया जाना था। घर ने तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता किमे काम सै के ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जा किमे हारी बीमारी हो रही हो तो घर में। तै तो इस तरह करै है जणू रिश्ता आले आ रहे थे अर मैं था कोन्या छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछे कर लिए, जो रिश्ते बण रहे हैं अर बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गी, के हो गया इब? बिल्ली छींक गी, इब माँ का बेरा नी के हो रह्या है, या ए कोनी टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा राख्या है, अर चाचा आया था, नू कहवै था विक्की नै लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाणा ही कोनी पावै, ना फोन ठावै। सही करया मन्नै फोन कोनी ठाया, नहीं तन्नै बेरा ना फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्नै खाण नै आवैगी। इसतै बढ़िया तो उरै सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसनै आई नै, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यूं खामखा नै घर बर्बाद करै उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उसे ही कोनी मानती तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपणा घर भला, इसतै भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में ही जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्नै के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में तै ये बालक तन्नै शहर में लिया है, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाल ए रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करै नहीं, क्या नमाऊं था? हाँ। ठा ली सै इतनी। इसे तो ठा ली ए सै, अर इसा ठा ली सै तू मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है। मेरी माँ कै तो हो जाए कब्जी, अर जब ताईं लड़ाई नहीं मचा ले ना, इतना पेट साफ होवै कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, या तेरी माँ की बाण सै ना, या छुट्टै कोनी। नू कहा करै बाण आले की बाण ना छूटै, चाहे कितने वेद पढ़ा ले, अर तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ नै कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा आया सै आड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्नै समझा सकूं, बालकां में तो कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आप ही नै बदलणा जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यू बसा दिया मन्नै। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूँ हूँ कि मेरे भाई नै गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमनै ही भतेरी दे लेवै, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावै। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवै। कद लग बर्दाश्त करें? आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारै आगै इतनी बोलै है, तो सोचो, मेरै आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद ए कोनी सुणे। अर या तो बिराणी जाई है, बोलेगी, जब पाणी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्नै के कर दिया इसा न्यारा ए? देख भाभी, तू मन्नै दबाण की कोशिश ना करै, सोम बोल के, गाम कोनी हो, शहर सै, अर तमाशा ना बणाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बणांदी, फेर ये जरूर बणाण लाग रहे सैं। के बणा दिया भाभी? तन्नै कितनी ए कह द्यां हम, पर तेरे समझ में कोनी आवै। उस बड़ले कान्ही रहा करदी ना, उड़ै नू तन्नै लठ बजाए रख दी, ये छोटले कान्ही आगे पड़गी, आड़ै भी वाए कहाणी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावै, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावै माँ तो। अर उड़ै कोई साल तो काढ दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्नै और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? अर जै न्यू ए रहण दे चाचा, तो है ना, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ नै मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो के छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ बाड़े, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां नै तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्नै भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बालकां रोला समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुणा मान लेगी, पर क्या ना तू उल्टा ही मन्नै सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा नै खेल सै। कोनी समझै तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डांडा करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी कै लठ दे राख दी, जिद्दे कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़दी, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसै, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्नै कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसैं सै, जरूरी था यो भी बुलाणा, मैं चली जांदी। मैं तो घर तै फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्नै तो काम कोनी। अर मन्नै दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी तै, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करणा जरूरी हो इसनै, अर वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़्या करदी जणू। इब तू तो मानै कोनी माँ, अगली तो नू कहै मैं तो तलाक दे के जांदी रहूंगी, बता क्यूकर डाट लूं उसनै। ले बोल। उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ूं। तो मेरा भाभी, दुख सै ना, मैं चली जाऊंगी। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूं तो मेरी या ना, तेरे पाँव में किमे जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। घर में बड़ी बड़ी नू होया करें, अक समझाओ बालकां ने, लेकिन ना, माँ तो दूनी सिर पर चढ़ी जा, बालक तो बोलेंगे स्यामी। कितने दिन चुप रहेंगे? अर चाचा तो हमने बुला राख्या है, जिद बोले सै चाचा आगे। जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है यो, यो तो फैसले करेगा ही बे। भाई, तेरी माँ कोनी समझणी चीजां ने, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोनी दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़े, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़े। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़े चाल विक्की कन रह जी। चाल। चालूं सूं मैं, के आड़े जड़ गाडूं सूं। ठा ले तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दिए मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल रहियो। कोई बात ना, थोड़े दिन और काट देगी। कितनी की उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोनी रह रही चाचा, लेकिन ये कहा सै ना, मैं ड्यूटी पै आऊँ, सारे दिन नुए कोतक बाजे है। पहले तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहू के माचण लग गए, इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों वतरी तू कुआड़ का मांग लिया रही है। हाँ। तू कोनी कह सकता किमे भी, ना किलकी मार सकता और ना बोल सकता। भैया, मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़े काट दे, बाकी टिकट कोनी आ। ये भी चारा भी के है, ये नुए है, 5-6 महीने नुए काट दे, 5-6 महीने आड़े काट दे, नुए टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छुट्टे कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कोनी बदले किमे। कोई ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुड्ढा माणस सै, बालक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। पर लेकिन वो हाथ धो ले ना, चाचा जब बुलाना पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल जाएगा, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरै, आड़े तो रोला मचाया किने। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है भाई। क्या होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, "चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़े रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी।" चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोनी समझती कदे। अरे भाई, थारे धोरै तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासा में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ूं था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था? नु कह, माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा? उल्टी बात करण लाग रही। नु कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना, पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरै। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा है ना, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्हें के समझाओ बार बार। तो फिर और आपस वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। अनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तन्ने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी। फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजाओगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्हें मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्हें बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्हें कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तो सुन लेंगे। ये बाहर रहे हैं, इन्हें शांति का माहौल चाहिए है। समझ गया? अर जब घर में प्या प्या होण लाग ज्या, तो बाळक का ना बर्दाश्त होया करे। तो इब के करूँ फिर? सिर फोड़ ले एक दूसरा का। मैं तो किम्मे ना कहंदी, मैं तो सिर्फ नू कहूँ, छोरा नै दाऊ सुथरी ढाळ समझा दिए। तड़कै कदे इन फिर कुत्तक बाजर आड़ै लोग तमाशा देखैं, फिर या झोला ठा के चालदी बणै। कोई किम्मे कोनी करै, इब ठीक सै, आओगी ना, इब चाचा समझा के ल्याया है, बाकी और आओगी जब एक बार और बात कर लेंगे, ठीक है ना? ज्यादा उन्नै बात नै ना बांध्या नहीं करै, छोड़ दिया करै उसनै। मैं बांधती कोनी, चाचा भी आड़े रहा करता, अर समझा के भी देख ली थी चाचा नै। यार, तू मन्नै एक बात बता, इब अगर आपां माँ एक बात बोलेगी, उसके दो जवाब देवांगे ना, तो तन्नै बेरा वा तीन तैयार रखेगी फिर। अर वा एक बोले, दो बोले, तीन बोले, कितनी बार बोल लेण दे, चुप रहवांगे, देखांगे कितनी देर बोल लेगी फिर। ठीक सै, फिर तो तू ए देखिए। नींबू पाणी बनाणा है इनका, किधर का बैठ जाए ना। ठीक है। जल्दी बना लीए रे। ओह। एक बात बताऊं भाभी, देख, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, इज्जत राख दिए मेरी, क्योंकि यो छोरा समझा है, इतना टाइम आड़ै काट दिया, उड़ै थोड़ा फालतू टाइम काट दिए। अर इस लड़ाई तै मुंह फेर ले, 24 घंटे निकले है ना, कदी इसा गुल खिला दी, कौन सा पाँव ऊपर नै कर गया ना, तो मुश्किल हो जाए। ना कहिए। उन बालकां नै के कहूँ, वो तो बालक सैं, टाबर भाज जाएंगे, किमे कह भी देंगे तो, अर तड़कै वो अपणे स्यामी बोल गए ना, तो मुश्किल हो जाएगी तन्नै। अच्छा, स्यामी भी वे बोल जाएंगे, गलती भी वे करें। ठीक सै भाभी, तू क्यों प्राण दे किसे नै, जितने कोन दे किसे नै, आ जा आगे नै, चल। चल, काला मोला। कदे न कदे मेले लागेंगे तेरे भी, भगवान कसम। देख लिए। हाँ, जिस तरह मेरे तो मेले लागेंगे फिर। हाँ। अच्छे आदमी के मेले लाग्या करें। हाँ, अच्छे आदमी, कसूते अच्छे आदमी होता मैं। तू अच्छी, हे भगवान। थोड़ा मोड़ा आगे नै चाल, और जे किते गेर दी ना, तो नू सोच ले, तेरी सोड़ सी भर दूंगी। मैं तो न्यू सोचूं, भगवान को गाड़ी आके ठोक जा ना, तो शांति ही हो जाएगी। अच्छा, तू तो मन्नै मार के राजी है, फिर उड़ै टाल कर देंदा ल्याण की, मैं तो बस में आ जांदी। अरे बटेऊणी, तन्नै मार के राजी कोनी मैं। तो? तन्नै तो मैं दिखूं दुश्मन सूं, तन्नै और कोई दुश्मन लागदा है कोनी, मैं दुश्मन दिखूं तन्नै। तो फिर सै, मेरा सबतै बड़ा दुश्मन तो तू है सै। भाभी, मैं ना गाड़ी मोटरसाइकिल ठोक दूंगा, क्या है, मैं देख ले, दुश्मन। कुर्रिया की सी मारूंगी, आड़े तार दे बेशक, बस साला सरकारी घणी है, उनमें आ जाएंगी। हाँ, आ जाएगी तू, सरकारी तेरी खातर छोड़ रखी, बस जा ली, सांझ होगी 5 बजे। 5 बजे आली में आ जा मैं तो, तेरे पर गेली आण तो ठीक था। आ ली तै, गेला आण ठीक था, ठीक सै जितनी कह ले। आराम आराम तै चला जमा, है ले बता दी सै, थोड़ी सी भी तेज घुमाई ना, तन्नै बेरा मन्नै डर लागे है। हे भगवान, इस तरह आराम तै और के चलाऊं, 20 की स्पीड चल रही है। फिर के हो गया, आराम तै गाँव सुथरी ढाल तो पहुंच जावांगे। घंटे दो लागेंगे पहुंचदी पहुंचदी, अगर तेरा तीन लाग जाओ, कोई आंट कोनी। चाले करगी भाभी तै भी। चाले करगी। खसमाना कर रखा सारी बात, देखे नहीं इतनी बार में। आराम तै चलाओ, देख ले। के बिजली पड़गी, तन्नै कोनी गेरूं, मन्नै केस कोनी लगवाणा मेरे ऊपर है, तन्नै गेर की। तू तो गेर के तो बतेरा राजी है, फिर न्यू ना मरूं। ए, मर जा ना, तो पेंडा छूट जा। ना, ना, मन्नू कुछ, घर आ गया। घर तो आ गया। हाँ। ये गाड़ी किसकी खड़ी साइड है? मन्नै के बेरा, तेरे छोरे नै ले रखी होगी। हाँ, हाँ, छोरे नै ले रखी होगी। जरूर पड़ोसियां की खड़ी पाओगी। इब मैं आगी, मैं खड़ी करवाऊंगी अड़े। तैं तेरे पड़ोसी गाम में भी नहीं हुए, आड़े भी नहीं हुए, तेरे चलित्र छटेंगे कि नहीं, बंद होंगे कि नहीं? चुप चल रहा है, अड़े फालतू नहीं बोलेगा। मैं तो मैं चुप रही, इसका मतलब यो कोनी कि मेरे मुंह में जबान है कोन्या। तो तेरे तो जबान एक गाड़ी सै, तेरा तो मुंह आगे मैदान पड़ा, कितनी बोल सके तू? हाँ, कितनी ए बोल। राम राम। राम राम। बस ठीक सै, ठीक सै। भीतर नै हो लो, न्यू आड़े तमाशा दिखाओ। आदत सै तेरी सासू की तो। ए, बढ़िया। चाय घुट पीनी सै ना? बुढ़िया नै कह दूंगा, आप प्या देगी। चाल आगे नै। तो चुप चला रही है। ये सारे देखण लागे भाभी, चल नै। क्यों तमाशा बनवा के रहते हैं? चाह सै या? ये तो जमाए मीठा ठोक देगी। अर के जमाए दो दाणे चीनी के कोन्या दिखाओ इसमें। क्याहें का लक्षण कोनी। ताता पाणी पी ल्यो बस। के कमी थी इसमें? चीनी कोनी जमाए। शुगर हो जाए घणी, चीनी ना पिया कर घोल घोल के। ये भगवान, काला मुंह वाला, फिर तो मैं पाणी ए पी लूंगी, के जरूरी चाह का नाम करवाणा? माँ, थोड़ी बहुत देर शांति भी रह लिया कर। आई नै तन्नै 2 मिनट कोनी होई, उस टाइम शुरू होगी। शांति नाम की चीज ए कोनी तेरी माँ कने। हाँ, उड़ै रहूं ना, तो वो सुणावे, अर अड़ै आंदे तू शुरू हो गया। न्यू करो, घेटी में गूंठा दे दो मेरे, इसे मारे जामे थे के? न्यू ओड़ जोड़ करे थे, अर इब आगी वे बन्नो किमे खाण ना देवे ना, पीण ना देवे ना, अर कह दे तो बस न्यू कह हो जा शुरू आंदी है। थारे तै आच्छी तो एक टींगरी हो जा ने, कम तै कम दुख सुख में पूछै तो सरी भी, आके तो खड़ी हो जा रड़े। टींगरी बरगी है, वा उन्नै ढंग तै राखेगी तो। कोनी राखे, कोनी राखे, बटन ए कोनी इसका बंद होने का तो। चुप होणा सीख्या कोनी तेरी माँ नै, बोलणा बोलणा सीख राख्या है। अर श्यामला बोलण लाग जा, तू उसनै खा जाई काचा नै। मेरे मुंह कै ना चेपी ला दो, अर चेपी का के हुआ तो उतर जाएगी, सीम दे सुई गेले। माँ, शांत हो जा, मैं बना के ल्याऊं चा। शांत हो जा। और इसे शांत है, बस बोलो ना, कह दे तो खाण नै हो सै। एक बात बताऊं, आंदे स्टार्ट हो गई। चा पी ले, के बिजली पड़ी, बिन फीकी पी ले, बाद में बनवा ले, मीठी बनवाणी तने, हैं? आंदे साथ मांजणा मार दिया तने, शर्म कोनी आ भाभी थोड़ी बहुत? मेरे कान जाड़ी, शर्म तेरे कोनी। मेरे कान जाड़ी पीसे। जाड़ी पीसे। बीच में बोलना जरूरी सै तन्ने तो। मैं बीच में कुणबा का सूं, को दूसरा कोनी, गैर कोनी आ रहा। आई समझ में? मेरे भाई की बहू सै, कहूँ कोनी के? फिर नू कहोगा, मन्ने तो कोनी चीज पसंद आवै तो कोनी खाऊं पीऊं मैं तो, मन्ने तो सदा अच्छा खाया। या मरोड़ सै ना तन्ने ले बैठे कदे ना कदे। मेरी मरोड़ तो नुए रहोगी, जीऊंगी इतणे लग। ए भगवान। तेरे क्यों बुगड़े हो रहे हैं सारी हाण? मेरे क्यां के बुगड़े हो गए भाभी? और के तो? मन्ने को बुरा कर दिया के? बुरा कर दिया तो अच्छा भी कौन सा करे सै मेरा? नहीं, मैं थारे बीच में आ जाऊं हूँ भाई, कोई बात कोनी, मेरी भाभी है, मैं समझा दूंगा, इन बालकां ने भरोसा है, मन्ने कह दे हैं, जिद आ जाऊं, अर तू मांजणा मार दे है, के मतलब है भाभी यो? इसतै आच्छी न्यू कह दे, बड़्या ना करया कर म्हारे घर में। ताती सै, कदे मुंह जला ले। ओहो, चा तो या है बेटा, चीनी, पत्ती, दूध, कती सही है। विक्की, बेटा, मैं आज के बाद में नहीं आऊंगा, देख। थम ही जाणो और तेरी माँ। ओहो, इब दे मरोड़ियो। चुप, चलो बैठ जा, चा पी लेण दे। चाचा, के बात होगी? थारे ते भी किमे कह दी के? कहने ने तो बेटा तेरी माँ मौका ही कोनी छोड़े। कदे तो काला मुंह वाला, कदे पीला मुंह वाला, कदे हांडी से पेट वाला। ये डायलॉग मार तेरी माँ, शर्म आनी चाहिए, बूढ़ी हो रही है, ये बात कह्या करेंगे। आखिर में देवर सूं मैं इसका। फिर देवर सै तो सिर पर बैठेगा मेरे। अरे, यानी सी बात करी जागा। बेटा, मैं तो नहाऊं सूं, गर्मी लाग गई। कोनी मैं एम-24 वाला चौंतरा, नहीं तो सिर पे ही बैठ जावां। तेरी माँ है ना, कदे कोनी सुधरे। चाचा जी, एक बात बता मन्ने। हाँ। चा खिंडा दी थी। मन्ने के करे बेरा भीतर जाके। वाए चा है ना, दूसरी गिलासी में घाल के आधी आधी कर ले आना। बेटा, मैं जाणू सूं, जाणू सूं। भाई, छोरा म्हारा समझदार है, पर तेरी माँ कोनी जाणी बात। तो या बात तो सोचनी चाहिए, गुस्सा में इसमें फर्क के था, मेरे तो या कोनी समझ में आ री, वाए चा थी। अरे, जिस दिन यो फर्क समझ में आ गया ना, उस दिन थारे घर में लड़ाई कोनी होगी। पर राड़ बेरा क्यां की है, उसके ऊपर जाड़ पीसे है। अरे, या तो किस्मत बढ़िया जो ढंग की बहू मिल रही है, जै इसी मिल जांदी ना, पकड़ के चोटी नीचे मार दे के, तो बेरा पाट जा रे। काबू में आ जा रे। के तो मर जा के मार दे रे। उसने तो किमे कहूँ ना, उसे ढाल मान जा बेचारी। भाई, वा बेचारी के करे, कितनी की नीची खेंचे, कै साल हो गए बहू को। उठे जा है तो उनने कोनी जीण दे, उरा आवे है तो हमने कोनी जीण दे। सुन ले तो फिर टैं टैं करेगी। किमे कोनी टैं टैं करे, उड़ै तमाशा बना रखा था इसने। रोटी बनवा दोगे? ना बेटा, मैं जाऊं, पानी का टाइम हो रहा है, आज पानी लगाना जरूरी है। खा जियो, गरम गरम बनाण लाग रही है मेरे खातर। किसे गुलगुले खाने हों थे, कोनी रोटी खाना। अच्छा। ठीक सै चाचा। हाँ, समझा लिए बेटा तेरी माँ ने। ठीक। ठीक सै ना, जाऊं मैं। हाँ बेबे, ठीक सूं, पतासो तेरी सुणा। अच्छा, या बात भी किमे पूछण की है, सत्संग में तो चालूंगी जरूर। न्यू बता, कोड बरसी जाणा है? किसने कहूगी? कमलेश ने? ना, कोनी ले चालां, उसने कह दिए संतरा ने, वा चाल पड़ेगी। कमलेश ने तो ना गाणा आवे, ना बजाणा आवे, ना नाचणा आवे, खामखा ने उड़े बैठ के चुगली करेगी वा। और के, ठीक कहूँ बेबे, और मैं तो इसी हूँ, मैं तो किसी की किमे कहा ना करूँ। दादी। किसका? ना बेबे, बहू जमा सूधी है, उनका तो कांडा में समाण आली है। दादी। और उसमें ही कमी होगी, फुल्ली कम कोनी। मैं तो न्यू कहूँ, उनका बहू आ रही है, इसी सब का हो। काम करूँ दादी मैं। दो। अरे के सै? वो के था दादी, मैं पढ़न लाग रहा था, दिखता कोनी? दादी क्यों खसे लाओ है? मैं बाहर पढ़ूं था, जब बाहर आके बोलण लागी, ये आड़ै आके बैठ गया तो आड़ै आके। तो पढ़ ले, मैं के तेरी किताब खोसूं सूं, देख्या नहीं सा पढ़े तेरी। ओहो दादी, फिर तन्ने बात करनी तो बाहर कर ले ना। बाहर गर्मी सै, और जब तो लाइट जा रही थी, ज्यादा बैठी थी मैं बाहर, तू चल्या जा बाहर। ए बेबे, किमे ना पोता सै। माए, ए माँ। अरे हाँ। ए, देखिए तेरी सासू ने। मैं काम करूँ हूँ भाई, कर लेने दोगे मन्ने किमे? ए बेबे, एक बार पाछे बात करूँ पतासो, फोन काटूं, फिर मिलाऊंगी मेरी बेबे कना। अरे सत्यानाशी, हैं? दादी ने तू दी सीधी न्यू कह तेरी सासू, इसा तो तन्ने लखण सै, अर इसा तेरी महाराण ने सै। बोलण की तमीज कोनी। जब मैं कहण लाग रहा, मैं काम करूँ, असाइनमेंट यो मन्ने कल कॉलेज में जमा करवाना है, कल कॉलेज में जाना है, मन्ने कर लेण दो। तो चल्या जाइए, मैं के तेरी किताब ले रही हूँ, बाहर चल्या जा, ऊपर छत पर चल्या जा, और बालक तो कड़े बैठ के काम कर ले, फिर ना खसिए तो तन्ने दादी गेल सै। मन्ने खसिए क्यों? गैल गैल तो तू आ जा दादी, खसिए भी मन्ने ही है। फेर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, उड़े बाहर ना जी लागे तो भीतर आ जा, इब घर तै भी लिकड़ जाऊं के? भगवान जाणे दुनिया का पोता पोती न्यू आगा आगा हांडी जांगी, दादी का फेर मार ले, जब मैं न्यू देखेंगे आड़े बैठ गई ना, तो बस इसका गेल खसिए लगा लिया। फिर मैं ना जाऊं इस ढूंढ तै, मेरा बेटा का घर सै, आड़े आड़े रोटी खाऊंगी दाऊं ठोक बजा के ना। ठीक सै दादी, मेरे गैल क्यों माथा मारे है? आया माँ। आजा बेटा, एक बार बाजार में जाना है। तेरे पेट में गोली हो रही होंगी, इब उतर जाएगा दम। जाया, बिना रोले के तेरी कब्जी टूटे दादी। देख, बोलण की तमीज देख, पतंगा सा, जो है तो ऐसा हो रहा है, ना तो मेरे की ढाल अच्छा खा पी के माला डाला रहे, क्या का दुख थोड़ी सा, फिर ना। ए, मैं भी जाऊँ, नहा लूँ, सत्संग में जाऊँ थोड़ी सी देर। तो बाबू, तम एक बात बताओ, मैं जड़ा भी काम करण बैठूं, दिन में ही आंगण में बैठ गया था, उड़ा ली गैल गैल। वा कौन पता सौ उस तै बतलांदी रही, ऊंची ऊंची बोले है। ऊपर जाके बैठा, ऊपर आली गैल गैल, नीचे कमरे में आके बैठा, उड़ा आली गैल गैल। बेटा, मन्ने बेरा है इन बातां का। अरे इसे मारी मैं तन्ने पार्क में लेके आया हूँ, तेरे तै बात करनी थी। और तेरी दादी मेरे तै नू भी कहती कि तन्ने जबान लड़ाई उसके गैल काल। बाबू, मन्ने किम्मे जबान कोनी लड़ाई। अरे ना मैं इसा किम्मे बोल्या। काम करण बैठा तो नू ली जाके दूध लिया, मैं दूध ल्याऊंगा जब भी दूध आओगा घर में। थम रहे, सारा सामान लेके देण लाग रहे। बेटा देख, मैं तन्ने एक ही बात कहूंगा। देख बेटा, तू समझदार है, मैं तन्ने समझा भी सकूं हूँ, क्योंकि मन्ने बेरा तू मेरी बात टाले कोनी गा। बाबू, एक बात बताओ, मैं माँ ने कहूँ हूँ तो ना तो माँ किम्मे कहंदी दादी ने, ना ताम किम्मे कहंदे, तो किसे ने तो कहनी पड़ेगी। बेटा, तेरी दादी का तन्ने बेरा है, जे अगर किम्मे कह दी ना इसते, तो या मुंह फुला लेगी, और फिर अड़े तै ठा के झोले और बग लेगी। ये गांव वाले बैठे ना, ये सारे किसे ने कुछ कोनी कहे, फिर आपां दोष देंगे। या तो ठीक है बाबू। ठीक तो कहूँ हूँ, पर या बात समझ ले बेटा, जितनी जल्दी समझ लेगा ना, उतना फायदा में रहेगा। क्योंकि तन्ने बेरा तेरी दादी का, तू एक बात बोल देगा ना, तो चार बात उल्टी आऊंगी खट देनी, और उन बातां ने फिर कितनी बढ़ा ले रबड़ की ढाल, खत्म करांगे तो ये फायदा है। तेरी माँ चुप रहे ना उसका आगे, कोनी बोलती ने, मैं कोनी बोलता ने, क्यों? म्हारे जबान कोनी, या हमने जवाब कोनी देने आते? सब किम्मे आता होगा। तू समझ जा इस चीज ने, क्योंकि तू बालक से, तै बोलेगा तो वो ज्यादा चिंगरेगी इस बात पे। ठीक है बाबू। और तेरे पे घर ने नहीं पढ़ा जाता ने, किसी यार दोस्त के घर में जाके बैठ जाया कर, उठे जाके पढ़ लिया कर, और नहीं तो मेरे पे 800 रुपये ले जाया कर और चल जा अपने, जाके लाइब्रेरी में उठे बैठ के पढ़ लिया कर। राड़ तै बाड़ भली होवे। जब नू बेरा आपां ने यो कुआ है, इसमें कूदांगे तो मरांगे, जरूरी है फिर उसमें छलांग लगानी? जब तन्ने बेरा दादी तै किम्मे कहा होगा तो वा बोलेगी, उल्टा जवाब देगी, तो क्या तरीका हो उसने? पैर छू, बड़ी आशीर्वाद लेके अपना गोली किम्मे कहा तो भी पैर छू के लिकड़ जा, अपना आप टेंशन में रहेगी, के हो रहा है यो, समझ रहे हैं? बाबू, फिर नुए करूंगा मैं। हाँ, अपने घर ने भाई सुख शांति तो रखना पड़ेगा, अपन नू काम कोनी चाले। इब तेरे ते मैं उठे कहूँ, उठे बेफालतू की मुंह तै लिकड़ जा, और फिर वो तेरी दादी किम्मे बोले, तेरी माँ किम्मे बोले, वो गुस्सा तेरे पे उतर जा मेरा, तो ये चीज अच्छी कोनी होवे, समझे? चाल इब घर ने आऊँ मैं भी। कित गई मनीता? ए मनीता, ये क्या करे सै? ए माँ, किम्मे ना, काना में पैरण लाग रही थी। हाँ, ये तो पैर लिए ठीक सै, ये भांडे मांज ले। माँ, ये सारे मांज धो के तो इब टेके थे। ये देखिए, मांज राखे सै, किसे का किम्मी लाग रहा, किसे का किम्मी। देखिए। माँ, तो इसका यो चिकना है, उतरता कोनी यो, इसलिए है या। उतरा क्यां तै कोनी, जी लगा के मांज दिखा, चिमक्या होया तो। ठीक सै माँ, मैं फिर मांज दूंगी। न्यू तो बात ना बने, ये तो किम्मे ना बोली। कोई सुआद वाली बात कोनी। काल वो आकाश ताई भी नरी सुनाई थी, फिर भी कुछ ना बोलिया। किमे ने किमे और ये करना पड़ेगा, जब बोलेगी। नू रसाई ना बैठे मेरा। मैं कहा करूँ ना, गर्मी में ना हांड्या कर, हो गया होगा सिर में दर्द। इन्ना तो उन्ना दोपहर में हांडी जागा। हाँ ए, हाँ, पूरा जच के बैठ गई। तेरे तै न्यू कोनी अक दो घुट चा की बना दे? माँ, मैं देख के आई थी, पर आप थे कोनी, बाहर ने जा रहे थे, तो मन्ने सोची। दादी, मेरा सर दुखे था, और जब मैं आके लेट गया। के गोली लागत थी तेरे? एक गाड़ी जबान मारे जी तो किमे ना हो तेरे। माँ, कोई ना, मैं माफी मांगू इसकी तरफ तै। नू नहीं बोल्या करते बेटा। अरे ले, मैं ही बना दूँ चा। बना दूँ। और वे लत्ते धोने थे मेरे, सत्संग में जाना था मन्ने, धो दिए? हाँ, धो दिए माँ। उनका प्रेस भी करनी थी। तो सूख तो जान दे ना, तो फिर मैं एक काम करूँ माँ, ले के मार दूँ, सूख जाएंगे, मैं करूँ हूँ माँ। लेट जा, इब ना दुखता तेरा सिर? ब्याने चाहिए, किमे ना दुखै। अर गोली ले ले ना। ले राखी दादी गोली। गोली लिया पाछे तो आराम होए जागा। मेरे कोनी होंदा दादी। क्यों? 2 मिनट लेटा था, आड़ै आके ठा लेगी माँ नै। तो तेरी माँ के बता दवाई ले थी तेरे खातर, गोली दे दी, सो जाए। कर तो बहुत सही थी। आकाश? दादा। हाँ। के बात बेटा? हाँ? अरे तेरी आंख्यां में पाणी, के हो गया? किमे कोनी। अरे देख, किमे बात हो ना बेटा, तो मन्ने बता। हाँ भाई, अक्कू, अरे न्यू बता के बात है, क्यों रो तू? मन्ने बता, तेरी माँ ने किमे कही है, तेरे बाबू ने किमे कहा है? दादा, माँ बाबू ने किमे कोनी कही। तो? और दादी ए 24 घंटे खसी राखी जा। बेटा, तेरी दादी का हमने सारां ने बेरा है किसी सै वा, फिर भी उसकी बात दिल पे क्यों लिया करे? अरे ये तेरे खेलण खाण के दिन सै, क्यों इस गृहस्थी के झमला में पड़े तू? झमला में कोनी पड़ रहा दादा मैं, मेरा सर दुखा था, भीतर लेटा था मेरी माँ गोड्यां में। अच्छा। गोली ले ली मन्ने, सर दबवाण लग रहा था। हाँ। उड़ै आके चें चें करण लगी, फलाणा धिकड़ा, उड़ै तै ठा लेगी। मैं किमे काम करदा हूँ तो 70 चीजां गिणूं, नू कर ले, नू कर ले। काम करूँ तो ढंग तै वो नी करण दे। अर फेर उलाहणा भी दे दे है, अक लोगां के पोता पोती नू आगे आगे नाचदे हांडी जा है, दादी मेरे गैल नाचदी हांडी जा है। देख बेटा, वा बूढ़ी है घर में, और बड़ा आदमी का जो कह दिया करे ना, तो बुरा नहीं मान्या करे। इसका जिसा दिमाग हो ना, उसा ही बरतेगा। इस कान में सुण्या कर, इसमें काढ दिया कर, तैं इस चीज के लवै ना जाया कर। कितना बचूं दादा? बेटा, बचना तो पड़ेगा। अर तन्ने मतलब एक है, तू तेरे पढ़ाई का ध्यान कर, पार्क में जाया कर, किमे जॉगिंग जागिंग करया कर, जमा ए सुख दाव है। पढ़ाई का घणा बर्डन ना लिया कर दिमाग पे। क्यां का बर्डन दादा? और वो पढ़ाई का, पढ़ाई का बर्डन तो जब पड़ेगा ना, जब दादी घरां काम कर लेण देगी मन्ने। घरां आंदे तो दादी का बर्डन हो जाए, पढ़ाई का थोड़ी मेरे पे। अर दादा, आपने बेरा है, पढ़ाई करण का मन भी जब करया करे जब घर में शांति हो। घर में ही शांति कोनी तो के करूँ? ना बेटा, तेरा कहना भी ठीक सै, पर एक चीज तन्ने कदे गौर करी है? तेरे पापा तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरी माँ तेरी दादी की बातां पर गौर करे है? तेरा चाचा है वो हितेश, वो गौर करे है? तेरी चाची, कोई कोनी सुणदा इसकी, या भौंक के रह जा है अर अपना मन बहला ले। एक बात और बताऊं, या नहीं लड़े ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। ऐसे ना चाहिए लड़निया बराबर में। इब थाम ए लड़ो कोनी, कौण सा कोनी बोलो, ना तू बोले, ना तेरा पापा बोले, ना तेरी माँ बोले, और ना तेरे चाचा बोले। बाबू भी मन्ने या बात समझावै था। बस तो बेटा, या समझावै था ना, जो मैं कहण लाग रहा ना, और इस चीज ने काढ के फेंक दे, क्योंकि तन्ने आगे कामयाब होणा है, आड़ै घर ही कोनी रहणा। अर हम खेतां में खूड पाड़दे हांडां, तेरा पापा प्राइवेट कंपनी में काम करे, तो न्यू चाहवां ना हम भी, म्हारा बालक भी कोई सरकारी लागे, तो बेटा पढ़ेगा जिद्दे लागेगा ना। चल, आड़ै ना बैठा टेंशन में, खड़े हो, चल मैं घुमा के ल्याऊंगा तन्ने पार्क में। आज दोनों दादा पोता हांड के आवांगे। अरे, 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 अर जूस पियाऊंगा तन्ने आज। ठीक। क्यां का पीऊंगा, मौसमी का के? परहेज कोनी करी, देख ले, इतनी मक्खी है। माँ। हाँ। के करण लाग रही तू? लत्ते घालूं सूं मेरे। के बात है, इब कित जा, हरिद्वार जाके आओगे? किते तो जाएंगी, यो घर छोड़ के जा सूं। घर छोड़ के जाऊं हूँ? के बात है, इब के हो गया? हो के था, ना तो तेरी बन्नो काम की और ना मेरी औलाद काम की, किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी, दो टूक टेम पे तो खा लूंगी चैन तै। चैन तै टूक नै उरे कौन खोसै भाई माँ तेरे पे, उरे भी टाइम पे मिले रोटी तो। हाँ, रोटी टेम पे मिले है। मन्ने इस घर में न्यू ना लागता अक मैं सासू भी बन रही हूँ। आवे है, रोटी देवेगी, चुपचाली चली जा सै। कोई मतलब है कोनी बोलण बतलाण का। घर में 2 मिनट कोई बात करनी भी हो। कोई ना माँ, मैं कह दूंगा उसने, बतला लेगी तेरे गैल, ठीक सै? हाँ, बतला लेगी। किते ना जाइए री। तै उरे इन्ने काटे जा, उठे माँ जबान तै मन्ने काटण लाग रही है। इब के हो गया? के हो था, कपड़े घालण लाग रही है, न्यू कह जाऊंगी। क्यों, इब क्यों जाओगी? बेरा ए कोनी यार, सारी उल्टी बात करे है, बेतुकी बात करेगी ना। मेरे तै कोई बोलता, वा आवे है, वा आके धर के रोटी चली जा है, किमे काम हो वो कर दे है। मन्ने कदे न्यू लागदा ए कोनी इस घर में कि मैं सासू हूँ। तो फिर और क्यूकर लागेगा न्यू को? तेरे आगे कोई बोलदा कोनी तो इसे तो लागेगा कि तू सासू है। एक बात नोटिस करी यार मन्ने। के? माँ भी रखी बोली है। हाँ। बोली मेरे घर में बहू है और मन्ने कदे न्यू कोनी लागता कि मैं सासू हूँ। इसका मतलब क्या होया बेरा है? लड़ाई करण आली चाहिए उसको। तू एक काम कर, माथा मत ना मारे, मैं समझ गया। देख, माँ का बेरा के है, उठै जा ना, उठै जाते माँ नै चैं चैं चाहिए, उरै आवै है, उरै चैं चैं चाहिए। तू एक काम कर, तू माँ के लड़ाई करया कर, फालतू की में बोलेगी नहीं, लेकिन हर बात पर लड़ाई करया कर, मन्नै लागै है यो घर सुधर जाएगा नू। फिर लड़ाई करया पाछै कदे और बखेड़ा खड़्या हो। अरे नहीं, किमे लठ लाठ ना मार लियो आपस में तम। लड़ाई किसी जबान की लड़ाई, जो लुगाइयां की लड़ाई है ना, वा करिए। ठीक सै तो फिर रह जाएगी घर में शांति। यार, मेरा तो आइडिया है, देखो, बाकी तो भगवान नै बेरा। तू करके देख, मैं खड़्या हूँ रे, मैं कित जाऊँ? भीतर कपड़े घालण लाग रही, उठै पहुंच जाता। ठीक। के सै, यो ठा के झोला चाल पड़ी, और तन्नै काम कोनी के किमे, हैं? और रोटी खा ली और भांडे पड़े हैं, उन्नै कौन मांजेगा? तू मांजेगी, और के मैं मांजूंगी? मैं क्यों मांजूंगी? नौकरानी ले रखी हूँ मैं तन्नै, बहुत बर्दाश्त कर ली है, इब मैं चुप नहीं रहूंगी। हाँ तो क्यों रहो चुप, बोलो ना। मैं तो चाहूँ न्यू हूँ, अक तू बोले। और देख रे टिंगर, क्यूकर बोलण लाग रही सै। और तेरी ठोड़ कोनी ना, इसकै दो चार अच्छे धर दे। धर बड़ा दे, सुन्नी हांडूं सूं मैं, और यो सांड छोड़ रख्या है तन्नै। रुक जा ना, तू क्यों लड़ाई करण लाग रही है यार? के सै, बीच में बोलण की जरूरत नहीं। और तन्नै तेरा टिंगर जाम राख्या ना, तो छोरा मन्नै भी जाम राख्या है, सोच लियो थम। और तू घणा बीच में ना बोले, कदे अरे माँ की सिफारशी आया हो। तै इतना क्यों बोलण लाग रही, पागल हो रही है के? मैंने कह दिया है ना, बीच में बोलण की जरूरत नहीं, भीतर हो ले चुपचाप, ना शाम नै टूक भी नहीं दूंगी मेरा तलाक की ना। हाँ, तू यो पकड़ तेरा झोला और चुपचाप ले जाके रसोई में काम लाग जा, बढ़िया रहेगा। बहुत सुन ली है मन्नै तेरी, बढ़िया रहेगी। अच्छा, इब तू बताओगी वो काम करूंगी मैं? तेरा बाप की नौकर लाग रही हूँ मैं, तेरा क्या करूंगी? अच्छा, तेरा बाप नै मैं नौकरानी छोड़ राखी सूं आड़ै, फालतू ना बोले। फालतू तो तू ना बोले, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे बाप ताईं जाण की? लागे सै किमे ना किमे करवा के मानेगी, न्यू तो कोनी टिकै तू। सिर में दर्द कर दिया इतना तो, रोज का ड्रामा हो गया तेरा। के कर सकै तू? नरी भौंकण भौंकण की है, वो कह्या करै ना, थोथा चणा और बाजे घणा। मेरे ख्याल तै न्यू कोनी मानै तू। तेरा तो थोथ मैं दिखाऊंगी। जा आगे भीतर, फोड़ूं तेरा घोबरा। जीणा हराम कर रख्या सारयां का। हे भगवान, आखिर बेरा नी के सोचेगी, सोचण दे जो भी है, कम तै कम इस बहाने डट तो जाएगी। चाहूँ तो मैं भी न्यू थी अक लड़ाई हो, फिर या तो किमे घणी ऊपर पहुंच गई। अनीता, इस तै पंगे ना लिए, ना तो मुश्किल हो जाएगी। या तो बहुत खतरनाक सै। बर्तन धो दूँ साइड साइड धर के। माँ, नींबू पानी बनाया था। पानी सै यो, हैं? निरा नून नून ठोक राख्या इसमें। के बात, चीनी कोन्या थी के थारै? ना माँ, मैंने देखा था, ठीक था सारा कुछ। अच्छा, फिर मेरा दिमाग खराब हो रहा अक मन्नै क्यां का ज्ञान ए कोनी। माँ, नींबू पानी तो है, और थम बड़ी हो, अगर इसमें कोई कमी थी तो बता देती। मैंने नू थोड़ी कही कि थमने ज्ञान कोनी। अच्छा, मेरे स्यामी जबान लड़ाओ के? आज तक इतना बड़ा परिवार है, किसे की हिम्मत कोनी हुई अक मेरे स्यामी बोले। और तू, मेरे छोरे के ब्याही आ री है, नू समझ ले, इस घर में तेरी के हैसियत है, उसे हिसाब तै काम करया कर, इस जबान नै काट ल्याऊंगी नहीं तो। माँ, मैं जबान कोनी लड़ाती, बस मैं नू ही तो कहूँ कि अगर कोई कमी थी तो मेरे ते बता देती, मैं दोबारा बना देती। अच्छा, दोबारा बना ल्यांदी, फिर एक बार सही कोनी बने काम है? हैं? तेरी माँ ने किमे सिखाया कोनी? माँ, इसमें माँ तक जाने की कौन सी बात है? अच्छा, तेरी माँ पे बात आई तो बहुत झुंझलाई, हैं? मैं भी माँ सूं इस घर की, फिर तू तो समझ जाए कोनी। माँ, कुणबा ना गिनावे, कुणबा मेरे भी बहुत बड़ा है। मैं जितनी नीचे खींच रही हूँ, उतनी तू सर पे चढ़े जा रही है। रोटी खानी है तो खा ले, ना तो रास्ता नाप अपना, भतेरी हो ली। अच्छा, मेरा घर है और तू रास्ता नपवाओगी मन्नै? मैं किते ना जा, अड़े रहूंगी। तो ढंग तै रहवेगी माँ, अड़े रहवेगी तो। तू सिखाओगी मन्नै ढंग तै रहणा अक बेढंग तै रहणा? मेरी बात सुन, काम है ना सुथरी ढाल कर लिया करे, जैसे कि टूक खाणे तो। मैं सुथरी ढाल ही करूँ काम माँ, लेकिन तेरे पसंद कोनी आता, इसमें मेरी कोई गलती ना है। तो काम सुथरे करया करे ना, पसंद आ जा। मैं काम सारे सुथरे ही करूँ, लेकिन तेरी आदत हो रही है हर काम में नुक्स निकालने की। मेरे पे कोनी उठे तेरे इतने नखरे। अच्छा, फिर ना सुणी जाने तो तेरा बाप के घरां रह रे, ब्याह करवाणा जरूरी थोड़ी था। अड़े तो काम भी करणा पड़ेगा और सुणनी भी पड़ेगी। माँ, हक की बात सुनी जाया करे, यूं ना कि तू किसी भी बात पे कुछ भी बोलेगी और मैं सुनती रहूंगी। मेरा दिमाग खराब हो रहा है, बेकाम ना भौंकूंगी मैं। दिमाग ही खराब हो रहा है माँ तेरा। तू चली जा, नहीं तो तेरा मारूंगी ना थपेड़, धरती चाटेगी। यो ही कर सके, और तो किमे आवे ना है। ले, तेरा आण तै पहले सारा काम है ना, तू करके जाया करदी के, हैं? अक तेरा बाप नौकर छोड़ राखे थे अड़े? मेरा बाप क्यों नौकर छोड़ेगा माँ? बात तो किमे इसी ए करण लाग रही सै, यो सारा ढुंड मन्ने संभाल राख्या था। माँ, बात बात पे ना मेरे माँ और बाबू तक ना पहुंचे। तू पूछा है, ठीक सै? काम करे कोनी अड़े, जबान एक गाड़ी है, कैंची की ढाल चलण लाग रही है, काट लूंगी किसे दिन इसने। चलवावे माँ तू, पर यो तो नू ही चलेगी। कोन्या चलेगी, रुक तू। ठीक सै। ठीक सै, जाके किमे काम कर ले सै तो। सब दिन बैठे रहण का, बस सवेरे नहा धो के उड़े बैठ जाएगी एसी में। के बात, तेरे बाप ने दिया था? मेरा बाप तो देवे था, जब तो तम सारे नाटगे, जब तो तम नू कहवे थे कि हमें तो छोरी छोरी चाहिए। और रहने दे माँ, तेरे ते माथा मारन का कोई फायदा ना है। आने दे तेरे बेटे ने, उसे ते बात करूंगी आज मैं। बतेरी होली तेरी। ए, तू जा ने, कर लिए बात। मैं तो बेटा का मन डर लागे सै। छिपकली सी, कितनी बोले सै, सिर में दर्द कर दिया। ओह, ले, दूध में पत्ती गेर के पीऊंगी, पड़न दे, अब किया क्या करो। ओह, सुणे के? पाणी पुणी ले दे यार। अपनी माँ पे मंगा लो। के बात होगी, भुंडा मुंह क्यां तै कर रही है? भुंडा मुंह भी ना करूं। तो किमे बात भी हुई होगी। जाके अपनी माँ ते पूछो पहले। माँ, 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 के कर दिया आज माँ ने? जीना हराम कर रखा है। फिर के बात होगी? बूढ़ी लुगाई सै, कह दिया तो सुन लिया कर, छोटा बाप की थोड़ी होवा है। सुन लूं मैं, लेकिन सुनन की बात होनी चाहिए। वा कुछ भी कहे जाएगी और मैं नीची नाड़ करके सुने जाऊंगी। हद होया करे, पानी सर के ऊपर ते जा लिया बिल्कुल। के होया यार, ऑफिस में तै आऊं हूँ, आंदे ए थारी टैं टैं पैं पैं शुरू। ठीक है, मेरी बात सुन, घर कुकर बस्या करे, एक जणा फालतू बोले, एक जणा नीची खींच ले। अरे वा बूढ़ी लुगाई सै, उसकी शर्म कर ले तू। कद लग नीची खींचूं? सब्जी बनाऊं, उसमें नमक तेज, चाय बनाऊं, उसमें चीनी कम। आज नींबू पानी बना के दिया, फेंक के मारा गिलास। नू भी तो कह सके थी, बेटा इसमें चीनी कम है, दोबारा बना के दे दे। तो फिर माँ तै बूझ लिया कर, के गेरना, के ना गेरना है। तू माँ ने धोरे खड़ी कर लिया कर। हर बात में मेरी माँ बाप तक जावे माँ, कद लग बर्दाश्त करूं? अरे कह दिया कर बड्डे बुड्ढे माँ बाप ती। नू नहीं हुआ करे तो, इतनी मैं कोनी सुनूं, बहुत सुन ली मैंने। अच्छा तो तू घणी गरम ना हो, समझा दूंगा माँ ने, कर लेंगे बात। समझा दियो दाऊ। ठीक सै, ल्या दे किमे खाण पीण का। जब लाऊंगी खाण ने तो, जब अपनी माँ ने समझा देगा दाऊ, जो मैं बना के दूंगी वो खाना पड़ेगा। किसी चीज में कमी है मेरे ते आराम ते कहवे कि बेटा ये चीज में कमी है, मैं दोबारा बना के दूंगी। क्यों चिक चिक बाजी करण लाग रही है? सारा दिन तो ऑफिस में वो माथा खा ले है, आड़ै आके तो हम दोनों कोनी टिकदी, मर तो मेरी आगी, रोटियां ती कलेश हो जा है। अपनी माँ ने समझा दियो श्याणा, बना के लाऊं। जा। शर्म कोनी आवे। चली जा, दांदरे पाड़े न्यारे। इन पड़ोसियां ने भी जमा छाती फूक राखी, देखिए ये डोरी डारी कड़े गेर राखी सै, कदे करंट ना मार दे। क्यों छेड़ै इन्ने, करंट लाग जागा। तो ये आड़े क्यों गेर राखी सै? ठीक सै, ले जा रहे हैं, उनका भी काम चल रहा है। हाँ, तू सबके भले साधी जाया करे। ठीक सै, मैं नू कहूँ था। हाँ, बोल। क्यों उसके लिए चिक चिक बाजी करया करे? साल भर सारा होया उसने आई ने। अरे तो मन्ने के कह दिया इसा? इब काम की भी ना कहूँ के? काम की कह दिया, आराम तै कह दिया कर, बना देगी, दोबारा बना देगी। अच्छा, ये मेरा तो बोल ए इसा सै, ये जीभ ने कड़े कटवाऊं इबे। मन्ने तो बेरा सै तेरा बोल इसा है, उसने तो कोनी बेरा। नए नए बालक सै, थोड़े नए उनने प्यार तै बोलेगी ना, तो दाऊ रहेंगे नहीं, उसकी जुबान खुल गई, फिर तन्ने गाल बकेगी, फिर वो एक कोतक बाजेंगे। अच्छा, इब वा मन्ने गाल बकेगी, तू उसने कोनी समझा सके अक माँ का तो बोल इसा है, कहोड़ा काम दाऊ कर दिया करे। मैं किस किस ने समझाऊं? मेरी समझाई तू माने सै, वा मानेगी? लुगाई जात होवे नू सै, आदमी तो भीत बिचाळै फंस जा सै। अच्छा बेटा, एक बात बता, मैं तो लुगाई सूं और पाल पड़ोस की ओड ओड कर दिए थमी। मन्ने तो कदे किमे कोनी कही, तेरा बाप कोनी था सिर पे, कदे शिकायत ना करी किसे तै। अरे मैं भुंडी लागण लाग गई थमने, और लागूंगी। माँ, तू नू ना करया कर, मैं तो अपने फर्ज निभाण लाग रहा हूँ, मैं तो मानू माँ, तन्ने राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा। मैं ऑफिस में जाया पाछे, पीछे तम के करो, मन्ने के बेरा, मैं तो समझाण का फर्ज होगा। हाँ, तू मन्ने समझा दे, ऊपर नू ना कहिए किमे भी। और बेरा के बोली, नू बोली, ना रहना तो रास्ता नाप ले, चली जाऊंगी, मेरी ये दो रोटी दूभर हो रही हो तो थमने। माँ, तेरी रोटी दूभर कोनी हो रही। एक बात बता, बेटा ने माँ कदे बोझ लाग्या करे के? मैं तो खाली इतना समझाऊं हूँ, जिस तरह प्यार तै तू हमने समझावे है ना, नुए उसने समझा दे, मान जाएगी। मेरा तो उसने बोल भी अच्छा ना लगे, क्यूकर समझा दूं उसने, हैं? बेटी बेटी करके पागल हो ही रहूं सूं, फिर भी बेरा कोनी, मैं ही भुंडी लागण लग गई। बेरा कोनी माँ, तम नहीं मानोगे ना, मैं भी तो बिचाळै फंस गया, मेरा घर उजड़ेगा। वा नू कह सै मैं तो तलाक दे के जांगी। इब बता, अर आज तन्नै बेरा है, आजकल आली लुगाइयां का कोर्ट का रास्ता तो भिड़दे ए दिखे सै उननै। हाँ, और आवै के सै, बस अड़ै बोल्या करै, माँ बाप की शिक्षा की शिक्षा है, कोर्ट में चली जागी, अर जागी तो चली जागी, मैं ना डरूं क्याहें तै भी, नू तो मैं मरे जांगी घुट घुट के ना जमा। थारै आगे माथा मारण का कोई फायदा कोनी। मैं चाचा नै बुलाऊंगा एक बार, चाचा बात करेगा थारे तै, मेरी के मानो। वो के बात करेगा? बुलाओगा उसनै, अर बुला ले, मेरे में के कमी है बता। अर इन पड़ोसियां नै भी मैं देखूंगी, देख कितनी डोरी तो आड़ै टांग राखी सै, खामखा नै चिपके मर जाऊं, किसे का के बिगड़ै। के बात है, क्यों फोन पे फोन करण लाग रही है? फेर फोन करे तन्नै ठा लिए। आदमी नै के बेरा के काम हो? तो काम हो तो मैं तो घर नै आऊं था, मन्नै के ऑस्ट्रेलिया जाणा था? घर नै तो आओ था, पर एक बार फोन ठा के नू पूछ लेता कि मैं काम सै कि ना सै। इस हिसाब तै तो तू मरवा दे रे, जाके मेरी बीमारी हो रही हो तो घर में। तो इस तरह करै है, जणू रिश्ता आले आ रहे थे अर मैं था कोन्या छोरा के, उल्टी बात करेगी हरदम। रिश्ता तो पाछै कर लिए, जो रिश्ते बण रहे हैं अर बिगड़न लाग रहे हैं, पहले एक बार उन्हें देख ले। तो इब के बिल्ली छींक गई, के हो गया इब? बिल्ली छींक गई, इब माँ का बेरा नी के हो रहा है, या ए कोनी टिकदी। आज फेर उड़ै खुंड बजा रख्या, अर चाचा आया था, नू कहवै था विक्की नै लेके जाऊंगा, पर तू, तेरा कोई ठिकाणा ही कोनी पावै, ना फोन ठावै। सही करया मन्नै फोन कोनी ठाया, नहीं तन्नै बेरा ना फिर माँ का स्वभाव का, मैं उठै जाऊंगा, किमे कहूंगा, फिर मन्नै खाण नै होगी। इसतै बढ़िया तो उरै सही सूं मैं। वा फिर 4 दिन होए हैं उसनै आई नै, अर रोज च्यां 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 च्यां, के अच्छी बात सै? क्यों खामखा नै घर बर्बाद करै उनका? अरे तो फिर मेरी कौन मानेगा? जब उससे ही कोनी मानते तो मैं किस खेत की मूली हूँ यार, उल्टी बात करण लाग रही। अपणा घर भला, इसतै भला कुछ कोनी। हाँ, पल्ला झाड़ी जाओ बस, और तो कोई ले काम इसमें सही पल्ला झाड़ने की के बात सै? सारी ले दे के मेरे ऊपर बात गेर दे है। नू तो देखे कोनी आदमी गलत कहण लाग रहा है, सही कहण लाग रहा है। ये क्या चुप बैठ के चाचा बतला लियो, के था? हाँ भाभी, बता के मन में सै तेरे? मेरे के मन में होती? तो तेरे मन में ही जी तो जुलूस निकलण लाग रहा है यो। क्यों? मन्नै के जुलूस काढ दिया न्यारा ए? देख भाभी, गाम में तै बालक तन्नै शहर में लिया है, शहर का माहौल किसा हो, उस हिसाब तै रह। गाम की दूसरी बात थी। तो मैं के इनकै सींग मारूं सूं, सुथरी ढाल ए रहूं सूं। सींग मारै जिद तै मेरे धोरै फोन करै नी, क्यां नै मैं आऊं था? हाँ। मन्नै के ठा ली सै इतनी? इसे तो ठा ली ए सै, अर इसा ठा ली सै तू मुंह ठा के आ गया। मैं बताऊं चाचा असली बात के है, मेरी माँ कै तो हो जाए कब्जी, अर जब ती लड़ाई नी मचा ले ना, इतना पेट साफ होवै कोनी मेरी माँ का। सही कहे बेटा, या तेरी माँ की बाण सै ना, या छूटै कोनी। नू कहा करै बाण आले की बाण ना छूटै, चाहे कितने वेद पढ़ा ले, अर तेरी ये अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले, तेरी माँ नै कितने बुला लिए, पर जागी उड़ै। तू लड़ाई सुलझाणा आया है, अक और दूणी करवाणा आया सै आड़ै? भाभी, मैं दूणी कोनी करवाणा, मैं तन्नै समझा सकूं, बालकां तै के कहूं, बालकां तै कोई कमी कोनी। देख, कमी अगर अपणे में है ना, तो आपे नै बदलना जरूरी है। मेरे में के कमी सै? यो ढूंढ न्यू ए बसा दिया मन्नै। अरे ढूंढ तो बसा दिया, बहुत अच्छी बात है, पर इब न्यू चाहूं हूं कि मेरे भाई नै गाल ना दुआओ तुम। देख चाचा, गाल तो हमनै ही भतेरी दे लेवै, लेकिन बिना बात की सुनी कोनी जावै। माँ हर बात पे, हर बात पे कुछ, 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 कुछ बोलती रहवै। कद लग बर्दाश्त करें, आप ही बताओ। देख ल्यो, इसकी जबान कितनी टूट रही है। जब थारै आगै इतनी बोलै है, तो सोचो, मेरै आगै कितनी बोलती होगी या। भाभी, इब तू हद पार करेगी, तो कोई कोनी सुणे, तेरी औलाद कोनी सुणे। अर या तो बिराणी जाई है, बोलेगी जब पाणी सिर के ऊपर फिरेगा। सिर के ऊपर फिरण नै मन्नै के कर दिया इसा न्यारा ए? देख भाभी, तू मन्नै दबाण की कोशिश ना कर, सोम बोल के, गाम कोनी हो, शहर सै, अर तमाशा ना बनाओ छोरा का। मैं तो किमे तमाशा ना बनांदी, फेर ये जरूर बनाण लाग रहे सैं। के बना दिया भाभी? तन्नै कितनी ए कह द्यां हम, पर तेरे समझ में कोनी आवै। उस बड़ले गेल रहा करदी ना, उड़ै नू तन्नै लठ बजाए रख दी, इस छोटले गेल आगे पड़गी, आड़ै भी वाए कहाणी तेरी। फिर छोरे। माँ तो हर बात पे लठ बजावे, हर बात पे, छोटी छोटी बात पे रोज तमाशा दिखावे माँ तो। अर उड़ै कोई साल तो काट दिए थे, आड़ै साल भर कोनी होया चाचा, देख ले, रोज पंचायत आई खड़ी हो जा, तन्नै और दुखी करां हम तो। कितनी अच्छा खाना बना के दे दो, कितनी अच्छी चाय बना के दे दो, हर चीज में नुक्स निकाले माँ। कद लग बर्दाश्त करूं? अर जै न्यू ए रहण दे चाचा, तो है ना मेरा, मैं किमे कर जाऊंगा, फिर देख ले सारे धरती भीड़ी हो जाएगी। क्यों मेरा घर उजड़वा हो? एक काम कर ले, मेरी माँ नै मेरे भाई धोरै छोड़ दे। तो यो क्या छोड़ देगा? मैं आपे चली जांगी। छोरा मेरा जाम राख्या सै, वो भी। तो म्हारा भी किमे लागदा होगा, तू भी म्हारी किमे लागदी होगी, बालकां किमे लागदा हो, जिद्दे आया हूँ मैं आड़ै, तो सिर ना आ रही। मैं को सिर ना आ रही ना। ए भाभी, हद सै तेरी तो। इन बालकां नै तो कहो कोनी, मेरे सिर पर चढ़ता आवै सै। लठ बजवाणा आया था के आड़ै? मैं क्यां के लठ बजवा दिए? हद कर दी भाभी तन्ने भी। मैं तो सुलझाणा आया था, मैं कहा बाळकां रोळा समझा देंगे, भाभी किमे म्हारा कह्या सुण्या मान लेगी, पर क्या ना तू उल्टा मन्ने सुणाण लागी। अगर मैं बीच में नहीं आऊंगा ना, तो आपस में मर जाएंगे कट कट के। ना, माँ समझ जा तो सारा ना खेल सै। कोनी समझे तेरी माँ, पूरी उम्र काट दी। म्हारा भाई डां डां करके मर गया, उसे का कोनी मानी इसने कदे, तेरी दादी के लठ दे राख दी, जिते कोनी समझी या, इब के समझेगी? ओहो, देख, तू तो घर में है ना, दूणे छेड़े छेड़न आया सै। कोई छेड़े छेड़न कोनी आंदा माँ, सारे समझाणा है, लेकिन तेरे दिमाग में ना बड़ती, ठीक सै? तू उड़े रह ले, अपणा पार कोनी बसे, ठीक सै? या बात सै। तो भाई मन्ने कह देंदा, उड़े चली जा माँ। जी तो बोला ना, तेरी दो रोटी के दो परसै, न्यू सै, जरूरी था यो भी बुलाणा? मैं चली जांदी। मैं तो घर ते फालतू हूँ, जिद आ जाऊँ हूँ, मन्ने तो काम कोनी। अर मन्ने दूभर ना है रोटी, रोटी तो मैं इब्बी दे दूंगा, जो तू सुख शांति तै रहवै तो। कोनी टूक उतरे इसके तले घेटी ते, बिना लड़ाई करे टूक तले कोन जा इसके। आई समझ में? हाजमा करणा जरूरी हो इसने, अर वो हाजमा इसका हो कोनी। तेरे तो रोज सिर फोड़या करदी जणू। इब तू तो मानना कोनी माँ, अगली तो न्यू कह मैं तो तलाक दे के जांदी रहूंगी, पता क्यूकर डाट ली उसने। ले बोल, उजाड़ दे इसका भी। मैं किसे का ढूंढ ना उजाड़ू। तो मेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। मैं तेरा आगे हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ लूंगा, कहूं तो मेरी या ना, तेरे पाँव मन्ने किमे जरूरत ना। ठीक है, बस लेण देण का ढूंढ। तो बसा लेंगे, मेरा दुख सै ना, मैं चली जाऊंगी। घर में बड़ी बड़ी न्यू आया करें, अक समझाओ बाळकां ने, लेकिन ना, माँ तो दूणी सिर पर चढ़ी जा, बाळक तो बोलेंगे स्यामी। कितने एक दिन चुप रहेंगे? अर चाचा तो हमने बुला राख्या है, जिद बोले सै चाचा आगे। जब चाचा आगे शिकायत नहीं करांगे तो किस आगे करांगे? परिवार में बड्डा तो एक बच रहा है यो, यो तो फैसले करेगा ही बे। भाई, तेरी माँ कोन समझणी चीजां ने, के परिवार हो है। अरे इसने न्यू कोन दिखता, तू किस जगह बैठी है, के सोसाइटी सै आड़े, कौन आदमी रहे तेरे अड़ोस पड़ोस में, या हर किसी के लपाड़ा मारने की कोशिश करया करे। न्यू तो गाम में खुंड बाज्या करता, और न्यू आड़े। और माँ अगर खुद समझ जावे ना, तो जरूरत ना पड़े चाचा ने बुलाने की। ए बेटी, तू भी ना बोले ठीक सै, कोई बात कोनी, तू उड़े चल विक्की कन रह जी। चाल। चालूं सूं मैं, के आड़े जड़ गाडूं सूं। ठा ले ओ तेरा संदूकड़ा, वा पेटली तेरी लोह वाली। तू पहुंचा दिए मोटरसाइकिल पर। हाँ, मैं ले जाऊँ इसने मोटरसाइकिल बिठा के। चाल आऊँ सूं मैं। ठीक सै, चाल मोटरसाइकिल खड़ा। कोई बात ना, थोड़े दिन उड़े काट देगी। कितनी को उम्र रह रही सै बेटा? उम्र तो कोन रह रही चाचा, लेकिन ये कहा सै ना, मैं इब ड्यूटी पे आऊँ, सारे दिन न्यूए कोतक बाजे है। पहले तो देख, देराणी जेठानियां के रोले माच्या करते, लेकिन आजकल तो ये सासू बहुआं के माचण लग गए, इनके बीच में कोनी बोल्या जा छोरा पे। कोनी बोल्या जा बेटा, मन्ने बेरा, तू दोनों बुआ तेरी तो कुआड़ का मांगली आ रही है। हाँ। तू कोनी कह सकदा किमे भी, ना किलकी मार सकदा अर ना बोल सकदा। भैया, मेरा भरोसा रही है, इसकी नहीं मानूं तो मर गया, माँ की नहीं मानूं तो मर गया, बता मैं। ठीक सै बेटा, समझावांगे, इतना 5-4 महीने उड़े काट दे भी, बाकी टिकै तो कोनी आ। ये भी चारा भी के है, ये न्यू है, 5-6 महीने उन्ने काट दे, 5-6 महीने आड़े काट दे, न्यू टाइम कट जाएगा। भाई, इसकी बाण है, ये छुट्टे कोनी। कितना ही समझा लिए, तू या लकड़ियां में जाके छूट सके सै, और कोन बदले किमे। कोई ना ले, हम तो न्यू सोच लेंगे, बुड्ढा माणस सै, बाळक वर्गा दिमाग हो जाया करे कई बार। पर लेकिन वो दो लेना, चाचा जब बुलाणा पड़ेगा घणा तो यो है। सही काम चल रहा है, ये तो सुख सै। ओ तेरी है, किसका फोन आ गया? हेलो। राम राम भाई। राम राम भाई। और ठीक सो? हाँ, बढ़िया ही रे। ठीक सै तू? मैं तो ठीक सूं भाई। वो कहूँ था, माँ आवै थारे धोरे, आड़े तो रोला मचाया किने। के बात, इब के हो गया यार? करड़ा ए काम सै भाई, माँ का भी मजाक नहीं है भाई। के होगा भाई, तमने तो बेरा है। कोतक बाज रहा था, चाचा बुलाया था, फिर मैं कहा, "चाचा तू ले जा भाई, इधर छोड़ दिए, थोड़े दिन उड़े रह लेगी, थोड़ा शांति हमने मिल जाएगी।" चाचा ने समझाई कोनी के फिर बिठा के? कितनी की समझाओ, तन्ने के बेरा कोनी भाई, समझ में के आवै माँ के। समझ में तो कोनी आवे, तो कसम खा रखी है। मैं कह के बावला हो लिया, मेरी कोन समझती कदे। अरे भाई, थारे धोरे तो दो एक साल काट दे है, मेरे तो 6 महीने में नासां में लठ दे दिया। इब चाचा लेके आओगे उरे? हाँ, चाचा लेके आओ भाई, संभाल लियो अपने, देख लियो के करोगे। ठीक सै भाई। ठीक। आगे के? हाँ, नहीं, ऑस्ट्रेलिया का नींबू तोड़ूं था। तोड़ लिए? के तोड़ लिए? दो नींबू तोड़े थे। फोन आ गया उनका फिर। किनका? हितेश का। के कह था? के कह था? न्यू कह माँ आवे, चाचा लेके आवे। माँ आवे है? फिर तो नाट्या कोनी। यार, किसी बात करे, नाट किस तरह दूंगा? उल्टी बात करण लाग रही। न्यू कह दूं ना भेजे। तो उल्टी मैं कोनी करती, तने बेरा है ना पीछे सी के करके गई थी माँ। मन्ने सारा बेरा है, फिर के करां इब? घर तै लिकड़ै बाद हितेश का फोन आया मेरे धोरे। चाचा ने बहुत समझाई है, पर किसे की मानने जब्बे तो। तन्ने बेरा नै, आज तक मेरी ही कोनी मानी। सारी जिंदगी होगी मन्ने तो समझाते। छोटा हूँ जब तै कहण लाग रहा हूँ, माँ मान जा, मान जा, मत ना करा कर राड़। पर वाए बात सै ना, जिसकी बुद्धि पत्थर पड़ जा, उन्ने के समझाओ बार बार। तो फिर और आपस वो लड़ाई झगड़े। अरे, इब तो छोरा भी बड्डा हो रहा है, जब तो चल यो छोटा था, इब यो सारे समझण लग गया। अनीता, अगर एक आदमी नकटा हो जा ना, तो उसके गैल सारे नकटे नहीं होया करे। तन्ने कुछ कोनी करना, माँ तेरे ते किम्मे भी कहो ना, चाहे गाली बको, ते चुपचाप सुन लिए बस, बाकी मैं अपना आप देख लूंगा बाद में। मैं तो पीछे से भी कुछ ना कहा करती, पर छोरा बड्डा हो रहा है, तन्ने बेरा है, रोज की कलह उसने सुहाती कोनी। फिर वो स्यामी बोलेगा, फिर वो ही खड़्या बड़दंग बजा होगी। छोरा की टेंशन ना ले तू, उन्ने मैं अपना आप समझा दूंगा। पढ़ा लिखा है वो, उन्ने बेरा बड़ा का आगे किस तरह बोलना, छोटा का आगे किस तरह बोलना है। वो पढ़ा लिखा है जदे तो उसका बर्दाश्त कोनी होती। अनपढ़ तो च्यां च्यां करी जावां, प्यां प्यां करी जावां, उन्ने कोई फर्क ही कोनी पड़ता। वो तो इस कान तै लेके उन तै सुन लेंगे। ये बाहर रहवे हैं, इन्ने शांति का माहौल चाहिए है।